وآلہ الطیبین اللہم صلی علی محمد وآل محمد گرجے کرو تو کو صلوات پڑھو محمد اللہم صلی علی محمد وآل محمد وعجل فرجہ. دیر سان پہنچن جی معذرت انشاءاللہ تواں کے پانجے وقت کے مطابق 9 کھاں 10 بجے تائیں فارغ کنداسیں انشاءاللہ. تاں جو ودیک وقت نہ وٹھنداسیں انشاءاللہ. صبحانے وقت تے جو کو ہماری خدمت میں حاضر تھینداسیں. صلوات پڑھو محمد و آل محمد. کل ہماری خدمت میں تاریخ کربلا کے حوالے سے وہ طویل روایت عرض کئی حدیث جکا امام زین العابدین علیہ السلام کی زبانی ہوئی. چھتا امام زین العابدین علیہ السلام پان ان واقعے جا عینی شاہد ہیں. ان سے گڈو گڈ ॼण त کربلا جا مبلغ ہیں. ان کرے یا طویل حدیث جکا پوری مجلس ان حدیث میں جکو وہ گزری وئی یا ہماری خدمت میں عرض کئی جکا شیخ صدوق علیہ رحمہ اصل روایت کئی امالی شیخ صدوق میں ان کے علامہ مجلسی بہار الانوار میں بیان کیو. اج ہماری خدمت میں مدینے کا روانگی کے حوالے سے کچھ حدیثوں عرض کرنی ان جے مختصر ننڈیوں ننڈیوں حدیثوں ہیں جے علامہ مجلسی جمع کیوں ہیں پانچ کتاب میں. انشاءاللہ ہمارے ساموں انہوں میں کچھ منتخب حدیثوں ہماری خدمت میں عرض کندس. انشاءاللہ وقت کے اندر ختم بھی کنداسیں تاکہ ہم سوالات بھی کرے سکوں. یہ پہلی حدیث شیخ مفید علیہ رحمہ ان کا روایت ہے تو جب حضرت امام حسن علیہ السلام نے اس دار فانی سے بہشت جاویدانی کی طرف رحلت فرمائی تو باشندگان عراق جوش و حرکت میں آئے اور ایک خط بخدمت امام حسین علیہ السلام اس مضمون کا لکھا کہ ہم معاویہ کو خلافت سے معزول کر کے آپ کی بیعت کرتے ہیں. امام حسین علیہ السلام نے اس وقت اس امر میں مصلحت نہ جانی اور ان کو اس امر سے منع فرمایا اور جواب میں لکھا کہ میرے اور معاویہ کے درمیان عہد و پیمان ہے کہ اختتام مدت تک ان کا توڑنا میرے لیے جائز نہیں ہے. یہ خط امام علیہ السلام جن لکھو جکو امام حسن علیہ السلام کے وفات کا فوراً پو کوفے وارن عراق وارن مولا کی خدمت میں روانو کیو ہو. یہ وہ خط نہ ہیں جے یزید کے تخت نشین تھیण کا پو کوفے وارن لکھا ہیں. یہ اگ میں جو جڏहिं اञا امام حسن علیہ السلام کی شہادت تھی. کل تاں خدمت میں پریم عرض کیو سن 50 ہجری میں معاویہ صلح ٹوڑے چھڑی ہوئی. 41 ہجری میں صلح تھی ہوئی. 9 سالن کے قریب تقریباً ہونا جے صلح جا شرط ہوا انہوں تے کافی حد تائیں عمل کیو لیکن 50 ہجری میں اچی صلح ٹوڑے چھڑی ऐं چیو تو سب شرط مجھے پیرن کے ہیٹھاں ہیں. سب کا اہم جو کم کیو ویو وہ یہ تو امام حسن علیہ السلام کے زہر سے شہید کیو ویو. تنہے کرے صلح معاویہ کی طرفاں ٹوٹی وئی ॼण त. تنہے کرے کوفے وارن عراق وارن مولا کے لکھو تو ہاں جڏहिं हुन पासे ॾांहुं صلح ٹوٹی وئی आहे تو तव्हां बि ٹوڑियो. لیکن امام حسین علیہ السلام فرمایا تو نہ اساں واعدو کیو आहे اساں اہل بیت واعدے کے پورو کرنے والا ہوں. تنہے کرے जेसि ताईं
हिन जी ज़िंदगी आहे मुआविया जी, तेसिताईं असां पंहिंजे तरफ़ां सुलह खे न टोड़ींदासीं। हाणे जॾहिं मुआविया जी वफ़ात थी थी, जब मुआविया 15 रजब 60 हिजरी में फ़ौत हुआ। मुआविया जी वफ़ात 15 रजब आहे। अॼुकल्ह ॾिसंदा हूंदो त 22 रजब ते हरू भरू जेको आहे उहो मुआविया जे हवाले सां चयो थो वञे, हालांकि 22 रजब जेको आहे उहो मुआविया जी वफ़ात कोन्हे, मुआविया जी वफ़ात 15 रजब आहे। छो त तव्हां ॾिसो त 15 रजब अगरि 22 रजब ॿधो त 22 रजब ते वफ़ात थिए, 3 ॾींहं थियो सोग, उन खां पोइ यज़ीद वेठो तख़्त ते। घणा थी विया? 25 तारीख़। 25 तारीख़ अगरि कासिद मोकिले शाम खां मदीने त इहो घटि में घटि हफ़्तो लॻे। जॾहिं हफ़्तो लॻे त 28 रजब ते मौला कीअं रवाना थींदा मदीने मां? तंहिंजे करे इहो 22 रजब न आहे, 15 रजब आहे। 3 ॾींहं जेको आहे उहो सोग थियो। उन खां पोइ यज़ीद जेको आहे उहो ख़त मोकिलियो आहे, जेको 26 रजब जे शाम जो पहुतो आहे ऐं इहो 27 रजब ते राति जो मौला खे घुराए ऐं बेअत लाइ जेको चयो वियो। तंहिंजे करे मुआविया जी जेका वफ़ात आहे उहा 15 रजब आहे, 22 रजब कोन्हे का। ठीकु आहे, सलवात पढ़ो मोहम्मद वाले जब मुआविया 15 रजब 60 हिजरी में फ़ौत हुआ, यजीद पलीद ने एक नामा वलीद बिन उत्बा को, जो मुआविया की तरफ से हाकिम मदीना था, लिखा कि तू इमाम हुसैन से मेरे लिए बैत ले और इस अमर में हरगिज़ मोहलत न दे और ताख़ीर न कर। वलीद ने उसी शब एक आदमी इमाम हुसैन अलैहिस्सलाम को बुलाने के लिए भेजा। हज़रत को बइल्म इमामत मालूम हो गया कि किस लिए बुलाया है। पस हज़रत ने अपने असहाब व अंसार को जमा करके फ़रमाया, अपने हथियार ज़ेब बदन कर लो, और इरशाद किया, वलीद ने मुझे इस वक्त बुलाया है और मैं जानता हूँ कि वो मुझे ऐसे अम्र पर मजबूर करेगा कि मैं उसे कबूल न करूँगा और मैं उससे अमन में नहीं हूँ। तुम मेरे साथ चलो और जब मैं उसके घर में दाखिल हूँ तुम सब दरवाज़े पर मुसल्ला खड़े रहना। अगर मेरी आवाज़ बुलंद हो तो बेतामुल अंदर चले आना ताकि उसके शर से मुझे महफूज रखो। जब हज़रत मजलिस वलीद में तशरीफ़ लाए, देखा वलीद मरवान के साथ तन्हा बैठा है। हज़रत इमाम हुसैन उसके पास जाकर बैठे। वलीद ने उस वक्त मुआविया के मौत की ख़बर सुनाई। हज़रत ने फरमाया, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। फिर वलीद ने यजीद का ख़त पढ़ा। हज़रत ने सुनकर फरमाया, ए वलीद, मैं जानता हूँ तू राज़ी न होगा इस बात पर कि मैं पोशीदा यजीद से बेअत करूँ, बल्कि तू चाहेगा कि अलानिया लोगों के सामने मुझसे बेअत ले ताकि लोग आगाह हों। वलीद ने कहा, अलबत्ता यजीद का हुक्म भी यही है। हज़रत ने फरमाया कि आज की शब मोहलत दे ताकि मैं अपने अहले बैत से इस अम्र में मशवरा करूं और तू भी इस अम्र में फ़िक्र कर। वलीद ने कहा कि कोई मुश्किल नहीं है, आप तशरीफ़ ले जाइए, कल जिस वक्त लोग जमा हों उस वक्त तशरीफ़ लाइए। मरवान ने कहा, ए वलीद, अल्लाह की कसम, अगर इस वक्त हज़रत चले गए और तूने बैअत न ली तो फिर तेरा उन पर काबू न होगा और कभी बैअत नहीं ले सकेगा मगर जब तक के तरफ़ैन से खूब जंग व जिदाल न हो। बस मुनासिब यही है कि हज़रत को इसी वक्त यहाँ से जाने न दे जब तक कि बैअत न करें, और अगर बैअत न करें तो उनको कत्ल कर दे। हज़रत ये कलाम सुनकर गुस्से में आए और फरमाया कि यब्न ज़रक़ा,
यबन ज़रक़ा, ज़रक़ा चइबो आहे नीरी अखियुनि वारी औरत खे। इहो नीरी अखियुनि वारी औरत अरब में हिकु पहाको जेको आहे उहो हुयो, जंहिंजो मतिलबु आहे त हलाल ज़ादो न हुजणु। तंहिंजे करे मौला जेको आहे हिन खे इन हवाले सां जेको आहे उहो चयो। मौला ने फरमाया यबन ज़रक़ा, क्या तू मुझको कत्ल करेगा? बखुदा तू झूठा और गुनाहगार है। कोई तुम दोनों में से कुदरत नहीं रखता कि मुझे कत्ल कर सके। उसके बाद हज़रत वहाँ से तशरीफ़ लाए अपने घर। हाणे इहा रिवायत शेख मुफ़ीद अलैहि रहमा जी जेका आहे उहा आहे। विच में ॿियूं रिवायतूं बि जेके आहिनि उहे साईं जन ॾिनियूं आहिनि, लेकिन तफ़सीली रिवायत वरी मक़्तल मुहम्मद बिन अबी तालिब जी आहे, उहा तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां थो। उन में बाक़ी सभु जेके रिवायतूं आहिनि उन्हनि जो तफ़सील जेको आहे अची वेंदो। सलवात पढ़ो मुहम्मद वाले। अल्लामा मजलिसी फरमाइन था त मुहम्मद बिन अबू तालिब ने लिखा है किताब रसाइल में, मुहम्मद बिन याकूब ने कुलैनी से हिकिड़ो दफ़ो सलवात पढ़ो मुहम्मद वाले। मोहम्मद बिन अबू तालिब मूसवी ने लिखा है, जब नामा यजीद पलीद का दरबाब कत्ल हज़रत इमाम हुसैन वलीद को पहुंचा, उसने बहुत महज़ून होकर कहा, खुदा न करे कि मैं हज़रत इमाम हुसैन के खून में शरीक हो जाऊं। मैं हरगिज़ उन्हें कत्ल न करूंगा, अगरचे यजीद तमाम दुनिया मुझको दे डाले। हज़रत इमाम हुसैन उस शब दौलत सरा से रोज़े रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर गए। अर्ज़ किया, अस्सलाम अलैका या रसूल अल्लाह, अना अल हुसैन इब्न फ़ातिमा फ़र्ख़ुक व इब्न फ़र्ख़िक व सिब्तुक अल्लज़ी ख़ल्लफ़तनी फ़ी उम्मतिक फ़शहद अलैहिम या नबी अल्लाह अन्नहुम क़द ज़य्यऊनी व ख़ज़लूनी। यानी मैं हुसैन हूँ, मैं हुसैन हूँ तेरा नवासा और तेरी बेटी का बेटा। आपने मुझे अपनी उम्मत में अमानतन सुपर्द किया था और अपना जानशीन करार दिया था। आप गवाह रहें कि उन्होंने मेरी नुसरत व यारी नहीं की और मुझे तन्हा छोड़ दिया है और मेरी हुर्मत की मुतलक रियायत नहीं की। ये शिकायत आपसे है जब तक मैं आपसे मुलाकात करूं। ये फरमाकर हज़रत मशगूल नमाज हुए और सुबह तक अपने जद्द बुज़ुर्गवार के मरकद मुनव्वर पर इबादत में मसरूफ़ रहे। मुसलसल रुकू और सुजूद में मशगूल थे। इस रात वलीद ने एक शख्स को हज़रत के दौलत सरा भेजा ताकि देखे कि हज़रत मदीना मुनव्वरा में से कूच कर गए हैं या नहीं। चूँकि हज़रत अपने जद्द बुज़ुर्गवार की कब्र मुतहर पर थे, तो कहा कि उनको घर में नहीं पाया। उसने वलीद को ख़बर दी कि हज़रत घर पर तशरीफ़ नहीं रखते। वलीद ने सुनकर कहा, मैं खुदा का शुक्र करता हूँ कि हज़रत शहर से कूच कर गए और मैं उनके खून में आलूदा न हुआ। जब सुबह हुई, हज़रत दौलत शरा में तशरीफ़ लाए, अपने घर में तशरीफ़ लाए। जब दूसरी शब हुई, हाँ इहा आहे 28 रजब जी रात, वही 27 रजब जी रात। जब दूसरी शब हुई तो फिर हज़रत रोज़े रसूल में विदा को गए। मुत्तसिल ज़रिए अक़दस खड़े होकर कई रकात नमाज़ पढ़ी। जब फ़ारिग़ हुए तो फरमाया, खुदावंदा ये कब्र तेरे पैगम्बर की कब्र है और मैं तेरे पैगम्बर का नवासा हूँ। मुझे जो अम्र दरपेश है तू उसे अच्छी तरह से जानता है। खुदावंदा मैं नेक बातों को पसंद करता हूँ, बुरी बातों से को दुश्मन रखता हूँ
اور تجھ سے سوال کرتا ہوں کہ اے صاحب جلال و اکرام، بحرمت قبر و صاحب قبر، میرے لیے وہ چیز اختیار فرما جس میں تیری اور تیرے رسول کی خوشی ہو۔ یہ فرما کر حضرت صبح تضرع زاری اور مناجات درگاہ باری تعالیٰ میں مشغول رہے۔ جب صبح طلوع ہونے کا وقت ہوا تو حضرت نے اپنا سر مبارک اپنے جد بزرگوار کے قبر پر رکھا۔ اس وقت امام مظلوم کو نیند آ گئی۔ خواب میں دیکھا کہ جناب رسالت مآب تشریف لائے ہیں اور بے شمار ملائکہ احاطہ کیے ہوئے ہیں، یہاں تک کہ پیغمبر خدا نے حسین کو اپنے سینے سے لگایا، پیشانی کے بوسے لیے اور فرمایا، اے میرے حبیب، اے حسین شہید، قریب ہے کہ صحرائے کربلا میں تیرا سر بدن سے جدا کریں گے اور تو اپنے خون میں اس گروہ کے محاصرے میں ہوگا کہ جو یہ دعویٰ کریں گے کہ وہ میری امت سے ہیں۔ تو اس وقت پیاسا ہوگا، وہ تجھ کو پانی نہ دیں گے، باوجود اس ظلم کے مجھ سے امید شفاعت رکھیں گے۔ اللہ تعالیٰ ان کو بروز قیامت میری شفاعت سے محروم رکھے۔ اے میرے حبیب حسین، تمہارے باپ علی مرتضیٰ، تیری ماں فاطمہ زہرا، تیرے بھائی حسن مجتبیٰ میرے پاس آئے اور تیری ملاقات کے مشتاق ہیں۔ اے فرزند، تیرے لیے بہشت میں منازل ہیں اور مراتب ہیں جن کو بغیر حصول شہادت حاصل نہیں ہو سکتا۔ امام حسین علیہ السلام نے حالت خواب میں از روئے تضرع زاری بنگاہ حضرت اپنے جد امجد کی طرف دیکھا اور عرض کیا، نانا، مجھے دنیا میں جانے کی حاجت نہیں ہے، مجھے اپنے ساتھ قبر میں لے لیجیے۔ جناب رسالت مآب صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کلام سن کر ارشاد فرمایا، اے فرزند، بغیر دنیا کے چارہ نہیں ہے، مرتبہ شہادت پر فائز ہو کر سعادت ابدی حاصل کرو اور تم اپنے باپ، ماں اور چچا جعفر طیار اور حمزہ کے ایک جگہ بروز قیامت محشور ہوگے اور ساتھ ہی بہشت میں داخل ہوگے۔ پس حضرت یہ خواب دیکھ کر پریشان حال اور مرعوب بیدار ہوئے اور اپنے گھر آئے۔ جو کچھ حضرت نے خواب میں دیکھا تھا اہل بیت اطہار و فرزندان عبد المطلب سے بیان کیا۔ اس دن کوئی گھر مشرق اور مغرب میں ایسا نہ تھا جو اہل بیت کے گھر سے زیادہ غم اور اندوہ میں ہو۔ حضرت سید الشہداء نے تحیہ سفر مکہ معظمہ فرمایا۔ ہانے روایت ورساگی محمد بن ابی طالب کھائے۔ محمد بن ابی طالب نے کہا کہ شیخ مفید نے اپنی سند سے امام جعفر صادق علیہ السلام سے روایت کی ہے۔ صلوات پڑھو محمد و علیہ۔ روایت کی ہے، جب حضرت سید الشہداء نے مدینہ منورہ سے کوچ فرمانا چاہا، افواج ملائکہ آسمان سامان حرب سے آراستہ اور مسلح بشمشیر و نیزہ ناقہ بہشت پر سوار آسمان سے نازل ہوئے اور خدمت امام میں حاضر ہو کر سلام کیا اور کہا کہ اے فرزند رسول، آپ اپنے جد بزرگوار اور پدر نامدار اور برادر عالی مقدار کے بعد حجت خدا ہیں۔ حق تعالیٰ نے اکثر جہادوں میں ہمیں آپ کے جد بزرگوار کی نصرت کے لیے بھیجا تھا، اب خدا عز و جل نے ہمیں آپ کی نصرت اور امداد کے لیے بھیجا ہے۔ حضرت نے فرمایا، میرا وعدہ گاہ اور مدفن اور مشہد زمین کربلا ہے، جب وہاں پہنچوں تم میرے پاس آنا۔ ملائکہ نے عرض کیا، اے حجت خدا، جو ہمیں حکم ہو بجا لائیں۔
اگر حضرت کو کسی دشمن کا خوف ہو آپ کے ہمراہ رہیں، ضرر کو آپ سے دفع کریں۔ حضرت نے فرمایا جب تک میں اپنے محل شہادت پر نہ پہنچوں یہ لوگ مجھ کو ضرر نہیں پہنچا سکتے۔ ملائکن جے فوج کھاں پو اس کے بعد فوج جن سے بے شمار مسلمان حضرت کے پاس آئے اور عرض کیا کہ اے سید و سردار، ہم آپ کے دوستدار ہیں، ہم آپ کے حامی ہیں، اور جو کچھ اپنے دشمنوں کے بابت آپ ارشاد کریں گے ہم اسے بجا لائیں گے۔ اگر ارشاد ہو ہم آپ کے دشمنوں کو اسی وقت ہلاک کریں بغیر اس کے کہ آپ اپنی جگہ سے حرکت فرمائیں یا کسی طرح کا آپ کو رنج و تکلیف پہنچے۔ حضرت نے انہیں دعائے خیر دی اور فرمایا کہ کیا تم نے یہ آیت قرآن مجید کی نہیں سنی جو میرے جد بزرگوار پر نازل ہوئی تھی کہ تم کہیں پر بھی ہو موت تم کو ڈھونڈ لے گی چاہے تم محکم قلعوں میں ہی کیوں نہ ہو۔ وہ فرماتے ہیں کہ پھر اللہ تبارک و تعالیٰ نے یہ بھی فرمایا ہے کہ اے محمد کہو اگر تم اپنے گھروں میں روپوش ہو گئے تب بھی جو لوگ جن کے لیے قتل ہونا مقدر ہوا ہے اپنی قتل گاہ تک پہنچیں گے۔ اگر میں اپنے گھر میں توقف کروں اور جہاد نہ کروں تو اس خلق گمراہ کا کس چیز سے امتحان لیا جائے گا، اور کون شخص میری قبر میں کربلا میں مدفون ہوگا جس زمین کو خدا نے ابتدائے آفرینش سے برگزیدہ کیا ہے اور جائے پناہ میرے شیعوں کے لیے بنایا ہے اور مقام امن دنیا اور آخرت میں ان کے لیے قرار دیا ہے۔ البتہ تم میرے پاس 10 محرم کو آنا کیونکہ آخر روز عاشور میں شہید ہوں گا۔ میرے بعد کوئی شخص میرے اہل بیت اور اقربا اور بھائیوں اور عزیزوں سے باقی نہ رہے گا اور میرا سر یزید کے واسطے لے جائیں گے۔ قوم جن نے عرض کیا کہ اے حبیب خدا، قسم ہے خدا کی اگر آپ کی اطاعت ہم پر فرض نہ ہوتی اور آپ کی مخالفت ہمارے لیے ناجائز نہ ہوتی تو ہم آپ کے دشمن کو آپ تک پہنچنے سے پہلے ہی قتل کر دیتے۔ آپ نے فرمایا ان کے دفع کرنے میں میری قدرت تم سے زیادہ ہے، لیکن میں چاہتا ہوں کہ حجت خدا خلق پر تمام کروں اور قضائے الہی پر راضی رہوں۔ صلوات پڑھو محمد و آل محمد۔ یہ بھی روایت جکا علامہ مجلسی کے کتاب کے حوالے کے بجائے پانچی یادداشت جو بیان کن تھا، تو بعض کتب میں نے دیکھا ہے کہ جناب سید الشہداء مدینے سے جب روانہ ہوئے تو حضرت ام المومنین ام سلمہ حضرت کے پاس تشریف لائیں اور کہا اے فرزند گرامی مجھے اپنے سفر سے غمگین نہ کرو کیونکہ میں نے تمہارے جد بزرگوار سے سنا ہے، وہ فرماتے تھے کہ فرزند دل بند میرا حسین مظلوم زمین کربلا پر شہید ہوگا۔ حضرت نے فرمایا اے مادر گرامی قسم خدا کی میں ضرور شہید ہوں گا اور مجھے جائے بغیر کوئی چارہ نہیں ہے۔ میں جانتا ہوں کس دن شہید ہوں گا، کون شخص مجھے قتل کرے گا، کس زمین میں مدفون ہوں گا، اور جانتا ہوں کتنے لوگ میرے اہل بیت اور اقربا اور شیعوں سے میری رفاقت میں شہید ہوں گے۔ اے مادر گرامی اگر آپ مشتاق ہوں تو میں آپ کو وہ زمین دکھا دوں جس پر میں قتل ہوں گا اور دفن ہوں گا۔ پس حضرت امام حسین نے اپنے ہاتھ مبارک سے کربلا کی طرف اشارہ کیا اور باعجاز تمام زمینیں نیچی ہو گئیں اور زمین کربلا بلند ہوئی، یہاں تک کہ حضرت نے اپنا لشکر گاہ اور محل شہادت اور جائے دفن اپنے اصحاب کا دکھایا۔ ام سلمہ یہ حال دیکھ کر فریاد اور فغاں کرنے لگی اور حضرت کو خدا کے سپرد فرمایا۔ حضرت نے فرمایا اے مادر محترم
اسی طرح مقدر ہوا ہے کہ میں بجور و ظلم شہید کیا جاؤں، فرزند اور اقربا میرے شہید ہوں، اہل بیت اور زنان اور اطفال صغیر کو اسیر کیا جائے، مقید کر کے شہر بشہر اور دیار بدیار اس حال بے کسی کے ساتھ پھرائیں کہ وہ ہر چند نالہ و فریاد کریں مگر کوئی ان کی فریاد کو نہ پہنچے۔ حضرت ام سلمہ نے کہا، اے فرزند گرامی، تمہارے جد امجد نے تمہارے مدفن کی مٹی مجھے دی ہے اور میں نے ایک شیشہ میں رکھ چھوڑا ہے۔ حضرت نے فرمایا، قسم ہے خدا کی میں قتل ہوں گا، اگر میں عراق کی طرف نہ بھی جاؤں تو بھی نانا کی امت والے مجھے زندہ نہیں چھوڑیں گے اور شہید کریں گے۔ اس کے بعد حضرت نے ہاتھ بڑھا کر ایک مشت خاک کربلا کی اٹھا کر حضرت ام سلمہ کو دی اور فرمایا کہ اے مادر محترم، اس خاک کو بھی ایک شیشے میں رکھ چھوڑیے، جس دن یہ دونوں خون ہو جائیں یقین کیجئے گا کہ میں اس صحرا میں شہید ہو گیا۔ ہی آہے جکا مدینے کھاں روانگی جے حوالے سان ہے۔ اما عموماً جکو آ وہ خطیبن جے زبانی بدھو ہوندو، وڈی لسٹ ऐं کوئی انتظام جنहिंखां पोइ जेको आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम रवाना थिया। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन राति जो रवाना थिया आहिनि, कंहिंखे काई ख़बर कोन्हे, छो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन खे इहो ख़ौफ़ हुयो त थी सघे थो गिरफ़्तार थी वञनि, तंहिंजे करे पाण राति जो पंहिंजे अहल बैत खे साण करे ऐं रवाना थिया आहिनि बग़ैर कंहिं तयारी या जेको बि उमूमन जेको असां वटि चयो वञे थो इन जे जेको आहे उहो इमाम अलैहिस्सलाम जन रवाना थिया। हाणे रिवायत शेख मुफीद जी आहे त शेख मुफीद ने रिवायत किया है, जब इमाम हुसैन अलैहिस्सलाम मदीना से मक्के की तरफ रवाना हुए तो ये आयत तिलावत फरमाई जो हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने तिलावत की थी जब वो फ़िरऔनियों से निकल के और मदियन की तरफ जा रहे थे। फ़ख़रज मिन्हा ख़ाइफ़न यतरक़ब, के एक खौफ और निगरानी की हालत में रवाना हुए। इमाम हुसैन अलैहिस्सलाम आम रास्ते से रवाना हुए। अहले बैत ने अर्ज़ किया कि या हज़रत मुनासिब ये है कि राह गैर मुतारिफ़ से तशरीफ़ ले चलिए, जिस तरह अब्दुल्लाह इब्न ज़ुबैर गया है, ताकि अगर कोई शख्स आपकी तलाश में आए तो न पा सके। इमाम अलैहिस्सलाम ने फरमाया कि मैं राह रास्त से नहीं फिर सकता, हक़ ताला जो चाहे मेरे बारे में हुक्म फरमाए। हज़रत रोज़ जुमा 3 तारीख़ शाबान को मक्का मुअज़्ज़मा में दाख़िल हुए। जुमे जे ॾींहुं 3 शाबान मक्के में दाख़िल थिया। रवाना कॾहिं थिया? 28 रजब जी राति, 28 रजब जी राति। इन जो मतिलबु आहे 2 ॾींहं रजब जा ऐं 3 ॾींहं जेको आहे ही 5 ॾींहं। जॾहिं त आम तौर ते अगरि माण्हू उन दौर में मदीने खां मके वञे तॾहिं बि घटि में घटि हफ़्तो लॻंदो, 7 ॾींहं। लेकिन इमाम अलैहिस्सलाम 5 ॾींहं में पहुता आहिनि। इन जो मतिलबु आहे त इंतिहाई तेज़ीअ सां पाण जेको आहे इहो सफ़र जेको आहे उहो कयो आहे। हाणे इहो 3 शाबान ते पहुचा आहिनि। शाबान पूरो महीनो, उन खां पोइ रमज़ान जो महीनो, शव्वाल, ज़ीकाद, ये सभु महीना मके में रहिया ऐं मके मां पोइ रवानगी आहे मौला जी 8 ज़िलहज्जा ते। 8 ज़िलहज्जा ते इहे पूरा महीना जंहिंखे तव्हां जेको आहे शाबान जो पूरो महीनो, रमज़ान, शव्वाल, ज़ीकाद 4 महीना पूरा ऐं तक़रीबन 7 ॾींहं ई, ये 4 महीना ऐं चंद ॾींहं पाण यको हिते मके में ई रहिया। हाणे मके में जेके कुझु हालात थियो आहिनि उहे वरी अव्हां जी ख़िदमत में जेको आहे उहो अर्ज़ु कजनि था, छो त असां वटि उमूमन
ये मके वारा हालात जेके आहिनि उहे घटि बयानु थींदा आहिनि। असां वटि उमूमन जेको आहे मदीने खां हालात बयानु थींदा आहिनि, पोइ वरी जॾहिं मके खां रवाना थियनि था त पोइ वरी थींदा आहिनि। मके जा हालात जेके आहिनि उहे घटि बयानु थींदा आहिनि, तंहिंजे करे उन जो कुझु रिवायतूं मां अव्हांजे ख़िदमत में जेको आहे अर्ज़ु कयां थो। सलवात पढ़ो मुहम्मद वाले जब अहले मक्का ने और उन लोगों ने जो अतराफ़ व जवानिब से उम्रे को आए हुए थे, अब्दुल्लाह इब्न ज़ुबैर उस वक्त मक्के में मौजूद था और अक्सर मुलाकातों को हाज़िर होता था, यहाँ तक कि कभी 2-2 दिन मुतवातिर हाज़िर होता था, कभी 2 दिन में 1 मरतबा, और हज़रत के तशरीफ़ लाने से बज़ाहिर इजहार खुशी करता था, लेकिन बबातिन राज़ी न था, इसलिए कि जानता था कि जब तक इमाम हुसैन मक्के में तशरीफ़ फरमा है, कोई शख्स अहले हिजाज़ से अब्दुल्लाह इब्न ज़ुबैर की बैअत नहीं करेगा, क्योंकि हुसैन जलीलुल क़द्र हैं और लोगों के दिल इनकी तरफ राग़िब हैं। जब अहले कूफ़ा को ख़बर पहुंची, हाणे मौला आहिनि मक्के में ऐं या ख़बर पहुती है कूफ़े में, कहिड़ी कि मुआविया के इंतकाल हो गया है, इमाम हुसैन बैअत यजीद से इनकार करके मक्के मुअज़्ज़मा तशरीफ़ लाए हैं, इब्न ज़ुबैर ने भी बैअत यजीद से इनकार करके मक्के मुअज़्ज़मा आ गया है। तो शियाने कूफ़ा सुलेमान इब्न सुरद खुज़ाई के घर में जमा हुए। सुलेमान इब्न सुरद खुज़ाई रसूल अकरम जो सहाबी है, ऐं इन जो ई घर इहो कूफ़े में सभिनी अहल बैत जे मञण वारनि जो जेको आहे इहो मर्कज़ ऐं मीटिंग जी जॻह हुई। इते जमा थिया आहिनि ऐं इतां खां पोइ ख़त जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ माण्हुनि जेके आहिनि लिखिया आहिनि, जेके अहल बैत जा मञण वारा उन्हनि जा बि ख़त आहिनि, कुझु जेके बनी उमैया जा हामीन उन्हनि जा बि ख़त आहिनि, उहे ॿई तव्हांखे जुदा जुदा जेको आहे तव्हांखे ॿुधाईंदुसि। सुलेमान इब्न सुरद खुज़ाई के घर में जमा हुए और हमदो सनाए इलाही बजा लाए। वफ़ात मुआविया और बैअत यजीद का ज़िक्र हुआ। सुलेमान ने ये तकरीर की, कहा कि इमाम हुसैन मक्का मुअज़्ज़मा में तशरीफ़ फरमा हैं, हम सब उनके और उनके पिदर बुज़ुर्गवार के शिया और हामी हैं। अगर मुनासिब जानो और राय तुम्हारी मुस्तहकम हो तो सब उनकी नुसरत करें और उनके दुश्मनों से जिहाद करें और जान और माल से उनकी मदद करें। और इस मज़मून का एक ख़त हज़रत को लिख कर हज़रत को तलब करें। लेकिन अगर अपनी नामर्दगी से डरो और उनकी इआनत में सुस्ती करो तो उन्हें फ़रेब न दो और उन्हें हलाकत में न डालो। सब ने कहा कि जब हज़रत तशरीफ़ लाएंगे हम सब हाज़िर होंगे, बकमाल इखलास व इताअत बैअत करेंगे, नुसरत और यारी और मदद करेंगे और उनके आदा से उनके दुश्मनों से जिहाद करेंगे। बस एक ख़त इस मज़मून का अहले कूफ़ा ने हज़रत को लिखा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये ख़त है इमाम हुसैन इब्न अली के खिदमत में सुलेमान इब्न सुरद, मुसैयब इब्न नजबा, रुफ़ा इब्न शदाद, बजली और हबीब इब्न मुज़ाहिर और मोमिनीन और दीगर मुस्लिमीन की तरफ से हमारा सलाम आप पर। हम्द उस खुदा की जिसने आपके ऐसे दुश्मन जब्बार और मुआनिद को हलाक किया जो बग़ैर रज़ाए उम्मत के हाकिम हुआ था और बज़ुल्म सितम फरमा रवाए खलाइक था। अमवाल मर्दुम बनाहक अपने तसर्रुफ़ में लाया, बंदगा ने खुदा को कत्ल किया, बदों को नेकों पर मुसल्लत किया, अमवाल खलाइक को बनाहक मालदारों और जाबरों में तकसीम किया। आप मुत्तला हों कि हम सिवा आपके कोई इमाम और पेशवा नहीं रखते। उम्मीदवार हैं कि आप हमारी तरफ तवज्जो फरमा कर तशरीफ़ लाइए। हम सब आपके मुतीओ फरमा बरदार हैं। शायद हक़ ताला
ہماری طرف توجہ فرما، شاید حق تعالیٰ آپ کی برکت سے حق کو ہمارے ہاتھ پر ظاہر فرمائے۔ نعمان ابن بشیر بنہایت ذلت و خواری کسر امارہ میں ہے، اس کی جمعہ اور جماعت میں ہم نہیں جاتے اور نہ بروزی عید اس کے پاس جاتے ہیں۔ جس وقت حضرت کی خبر روانگی ہم کو پہنچے گی انشاءاللہ تعالی ہم اس کو شہر کوفہ سے نکال دیں گے تاکہ اہل شام سے جا کر ملحق ہو۔ اس خط کو عبداللہ ابن مسمع ہمدانی اور عبداللہ ابن وال کے ہاتھ امام کی خدمت میں بھیجا اور دونوں کو بہت تاکید کی کہ اس خط کو بہت جلد پہنچانا۔ چنانچہ انہوں نے 10ویں تاریخ ماہ مبارک رمضان کو مکہ معظمہ میں پہنچ کر یہ خط امام کو پہنچایا۔ پہریوں خط جو کو آयो आहे उहो आयो आहे 10 रमज़ान ते 10 रमज़ान ते पहिरियों ख़त आहे। उन खां पोइ ख़तनि जो हिकिड़ो सिलसिलो जेको आहे उहो जारी थी वियो। ऐं عبداللہ ابن مسمع و ابن وال کی روانگی کے بعد قیس ابن مسہر سیداوی اور عبداللہ ابن شداد ارجحی، عمارہ ابن عبداللہ سلونی کو رؤسائے کوفہ نے 150 خط دے کر حضرت کے پاس روانہ کیا اور ہر خط کو ایک آدمی یا 2 آدمی یا 4 آدمیوں نے شریک ہو کر لکھا تھا۔ سید ابن طاؤس رحمۃ اللہ علیہ روایت کرتے ہیں کہ اگرچہ اس قدر خط اہل کوفہ کے حضرت کو پہنچے لیکن حضرت جواب نہ دیتے تھے، یہاں تک کہ ایک دن میں 600 خطوط پہنچے۔ ایک دن میں 600 خطوط پہنچے۔ اس کے بعد مسلسل خطوط آتے رہے یہاں تک کہ چند روز میں 12,000 خطوط پہنچے۔ چند روز میں 12,000 خطوط اہل کوفہ کے پاس جمع ہوئے۔ اچھا हाणे इन्हनि सां गॾोगॾु वरी हिकिड़ो ॿियो ख़त जेको आहे उहो अचे थो जेको कि बनी उमैया जे हामिन जो आहे। उन्हनि बि इमाम अलैहिस्सलाम खे दावत ॾिनी आहे। छाजे करे? इन करे त हू सम्झनि था त शायदि इमाम हुसैन अलैहिस्सलाम ईंदा त कूफ़ो उन्हनि जे हथ में अची वेंदो, तंहिंजे करे असां बि ख़त मोकिले छॾियूं था ताकी असांखे दुश्मन न सम्झो वञे। हाणे इन्हनि जो ख़त जेको आहे उहो तव्हां ॿुधिजो। اس کے بعد شبس ابن ربعی، حجاز ابن احجر، یزید ابن حارث، عروہ ابن قیس، عمران ابن حجاج زبیدی اور محمد ابن عمر تیمی نے بھی اس مضمون کے خط لکھے۔ یہ سبھی وری کربلا میں امام حسین کے مقابلے میں آیا ऐं इन्हनि सभिनी खे मौला संदन ख़त ॾेखारिया त हीअ तव्हांजा ख़त आहिनि जेके तव्हां जेके आहिनि उहे लिखिया आहिनि। हीअ सभु बिल्कुलु जेके आहिनि उहे अहल बैत जा मुखालिफ़ हुया। हिननि सिर्फ़ु इन करे इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे ख़त लिखियो ताकी ईअं न थिए जो इमाम हुसैन अचनि हुकूमत थिए उन्हनि जी ऐं असांखे कोई दुश्मन सम्झी ऐं जेको आहे कयो वञे। तंहिंजे करे हिननि बि ख़त लिखी छॾियो। हाणे ख़त जो जेको अंदाज़ आहे उन मां ई ख़बर थी पवे त हीअ दीनदार कोन्हनि के। तव्हां ॾिसो त उन्हनि जा लफ़्ज़ छा आहिनि। अम्मा बाद हकीकत ये है कि सहरा और बयाबान सरसब्ज़ व शादाब हो गए हैं, दरख्त मेवों से भर गए हैं और तरोताज़ा हो गए हैं, दरख्तों पर नए नए फल आ गए हैं। अगर आप यहाँ तशरीफ़ लाएं तो लश्कर अज़ीम और फ़ौज कसीर आपकी मदद और नुसरत के लिए आमादा है। हाणे तव्हां ॾिसो त हिन में न हिदायत जो आहे न ख़ुदा जे तरफ़ां कोई आहे। हीअ सिर्फ़ु इहो आहे त बाबा फ़सुलु तयारु आहे, तव्हां अचो। इन्हनि जे इन ख़त जो अंदाज़ ई ॿुधाए थो त इहे ॿिए क़िस्म जा माण्हू आहिनि ऐं अॻियनि ख़तनि जो अंदाज़ ॿुधाए थो त इहे ॿिए क़िस्म जा माण्हू आहिनि। तंहिंजे करे इहे सभई जिन जा इहे नाला तव्हांजे साम्हूं मूं पढ़िया इहे सभु वरी करबला में इमाम हुसैन जे मुक़ाबले में आया हुया ऐं इन्हनि सभिनी जे साम्हूं मौला उन्हनि जा उहे साॻा ख़त जेके आहिनि
وہ ساموں رکھا ہے تو تاں یہ خط جے ہیں وہ لکھا ہیں. اچھا جب بکثرت قاصد حضرت کے پاس جمع ہوئے، آپ ان کے مضامین سے آگاہ ہوئے تو ایک نامہ لکھ کر ابن ہانی اور سعید ابن عبداللہ کے ہاتھ، جو سب کے بعد کوفے سے آئے تھے، جانب کوفہ روانہ کیا. اس کا مضمون یہ تھا: بسم اللہ الرحمن الرحیم. یہ نامہ ہے حسین ابن علی کی طرف سے، شیعہ نے کوفہ کے نام. اما بعد تمہارے بے شمار خط پہنچے اور ہانی و سعید سب سے آخر میں تمہارے خط لائے. مضمون سے مطلع ہوا. تم نے لکھا ہے کہ ہم امام اور پیشوا نہیں رکھتے، جلد ہمارے پاس آئیے، شاید حق تعالی ہم کو آپ کی برکت سے حق و ہدایت پر مجتمع کرے. بموجب تمہاری طلب کے اپنے بھائی معتمد اور پسر مسلم ابن عقیل کو تمہارے پاس بھیجتا ہوں. اگر مسلم مجھے لکھ بھیجیں کہ رائے تم سب کی متفق ہے، یعنی کوفے وارا سب متفق آیو، یہ نہ تو ایکڑو پارٹی ہیڈے آ ایکڑی پارٹی ہوڈے آ. اگر سب کوفے وارا متفق آیو، سب متفق ہیں، میں بھی انشاءاللہ تعالی جلد تمہارے پاس آتا ہوں. قسم ہے اپنی جان کی، امام نہیں ہوتا مگر وہ جو کتاب خدا پر عمل کرے، رعایا میں عدل کرے، شریعت رسول سے باہر قدم نہ رکھے. والسلام علیکم ورحمۃ اللہ. ہی مولا جو خطہ جو مولا اگ میں موکلیو. ان کا پوء حضرت مسلم ابن عقیل کے 15 رمضان تے مولا روانو کیا. 15 رمضان مولا مسلم ابن عقیل کے روانو کیا کوفے جے طرف. مکے ماں تمہاں اگر نقشو ڈسو تاں کے نظر ایندو تو مکو ڈکھण میں آ مدینو اتر میں. مدینے جے تقریباً پیرلل میں کوفو ہے. مولا جے کہیں مکے جے طرف ویا، مدینے کھاں پہریاں مکے جے پاسے ویا، کوفے جے پاسے کون ویا. مکے ماں جڏहिं حضرت مسلم ابن عقیل کے موکلیو تو مسلم ابن عقیل پہریاں جو ہے مدینے آیو ہے خفیہ طور تے. رسول اکرم جے روزے جی زیارت کئی، پانجے گھر وارن سان ملی ऐं पोइ روانہ تھیا آहिनि کوفے جے پاسے. ऐं کوفے پہتا حضرت مسلم ابن عقیل जहिड़े नमूने सां पहुता आहिनि उहो अव्हां जे ख़िदमत में कोन अर्ज़ु कंदुसि, छो त इहो काफ़ी जेको आहे उहो थी वेंदो हलियो. असां उतां खां वरी शुरू कयूं था त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन रवाना थियनि था मके खां. कॾहिं रवाना थिया? कॾहिं रवाना थिया? 8 ज़िलहज ते. लेकिन विच में हिकिड़ो जेको आहे उहो ज़रूरु अव्हां जे ख़िदमत में जेको अर्ज़ु कंदुसि, जेको उमूमन असांजे मालूमात में नाहे. अच्छा, आवाज़ बुलंदतर सलवात. सैयद इब्न ताऊस ने रिवायत की है, जब हज़रत इमाम हुसैन ने अहले कोफा का जवाब लिखा तो उसके बाद बसरा के सरदारों के नाम एक ख़त रवाना किया. इमाम हुसैन पंहिंजे तरफ़ां बसरे जे सरदारनि खे ख़त लिखनि था. उन्हनि में नाला बि आहिनि बसरे जे सरदारनि जा, मानंदे यज़ीद इब्न मसऊद नहशली, मुंज़िर इब्न जारूद आबदी. को खतूत लिखे, उन खतूत को अपने ग़ुलाम अबू रज़ीन सुलेमान के हाथ बसरे भेजा और अपनी बैत और इताअत हक़ की दावत दी. जब इब्न मसऊद को हज़रत का नामा पहुँचा, कबाइल बनी तमीम और बनी हमज़ला और बनी साद को जमा करके कहा, ए बनी तमीम, मेरा हसब व नसब कैसा है और तुम मेरी अक्ल और तदबीर को कैसा जानते हो. सब ने उसकी बुज़ुर्गी, हसब व नसब और राय की तारीफ़ की और कहा, आप हम लोगों के पुश्त पनाह हैं और आप पर हमको पूरा एतमाद है.
यजीद इब्न मसूद ने कहा, मैंने तुमको एक ख़ास काम के वास्ते जमा किया है, तुमसे मशवरा करूं और नुसरत और इमदाद चाहूं। सब ने कहा कि बयान करें ताकि सलाह नेक आपको बताएं, जो हुक्म दें हम बजा लाएंगे। इब्न मसूद ने कहा कि मुआविया के मरने से अरकाने ज़ुल्म मुनहदम हो गए हैं। यजीद पलीद ने जो शराब खोर है और बदकार है, अलम खिलाफत का बुलंद किया है, जो हक़ से बेबहरा है, हक़ नाशनास है, किसी तरह काबिल रियासत नहीं है। कसम खाता हूँ खुदाए अज़्ज़ व जल की कि उससे लड़ना अफजल तरीन जिहाद है। और हुसैन इब्न अली फ़र्ज़ंद रसूल जलील हैं, साहिब नस्ल खलील हैं और शरफ़ जमील और साहिब राय उस्तवार हैं, और दरियाए इल्म उनका बेपाया, फ़ज़ाइल और कमालात उनके बेइंतहा हैं। इस मनसब के वही हक़दार हैं। वो मअदन नबूवत हैं, रिसालत का और दानिश और हिकमत का मरकज़ हैं। शफ़क़त, रहमत, करम और मुरव्वत में तमाम आलम से मुमताज़ हैं। बस वो जनाब इस रियासत और खिलाफत और इमामत के हक़दार हैं। अब तुम पर हुज्जत खुदा तमाम हुई और पंद व नसीहत उनकी तुम तक पहुँची। लाजिम है कि तुम नूर हक़ को छोड़कर ज़ुल्मत बातिल की तरफ न जाओ और दरियाए बुतलान व गुमराही में न पड़ो। सख़र बिन कैस ने जंग जमल में नुसरत इमाम अली अलैहिस्सलाम से तुमको बाज़ रखा था, बस आज उसकी तलाफ़ी करो। इन कबीले वारनि खे उन ॾींहुं उन जे सरदार जुदा रखियो, तंहिंजे करे यादि ॾियारे चए थो त उन जी तलाफ़ी करो और नुसरत फ़र्ज़ंद रसूल को चलो। और जो शख्स उनकी बैत और नुसरत से बाज रहेगा, ज़िल्लत और ख़राबी उस कौम में दुनिया और आखिरत में अज़ाब में गिरफ़्तार होगा। और मैं उनके साथ जाने के लिए आमादा हूँ, जिहाद के लिए आमादा हूँ। ये देखो लिबास जंग मैंने पहन लिया है। आगाह हो, जो कोई जिहाद में न मारा जाए वो भी एक न एक दिन मरेगा। जो शख्स जिहाद से रूपोशी करे वो भी मौत से नहीं बचेगा और निजात न पाएगा। ये तकरीर सुनकर सबसे पहले बनी हंज़ला ने इताअत और फरमा बरदारी का इजहार किया। कौम बनी तमीम ने भी इमाम की नुसरत का इकरार किया। बनी साद ने कहा, सख़र बिन कैस ने हमको जिहाद से मुमानियत की थी, हमको मोहलत दें जाएं ताकि इस अम्र में फ़िक्र करें, जो हमारी राय में करार पाएगा आपको आगाह करेंगे। इसके बाद यजीद इब्न मसूद ने एक अरीज़ा इमाम हुसैन की खिदमत में भेजा, जिसमें लिखा कि मैंने कबाइल बनी तमीम, बनी साद और बनी हंज़ला को आपकी इताअत पर आमादा कर लिया है। हम सब मुंतज़िर हैं। कमर इताअत हमने मज़बूती से बांध रखी है। जिस वक्त आप तशरीफ़ लाएंगे अपनी जानों को आपके कदमों पर निसार करेंगे और आपकी इत्तबा अपने ऊपर वाजिब जानते हैं। जब यजीद बिन मसूद का ये ख़त हज़रत को पहुँचा, इमाम अलैहिस्सलाम अञा मक्के में हैं, हज़रत ने उसके हक़ में दुआ फरमाई। फरमाया, खुदा तुझको बरोज़े क़यामत दहशत से दूर रखे, अमन में रखे, तशनगी महशर से तुम्हें निजात दे। जिस दिन यजीद इब्न मसूद ने चाहा कि लश्कर बसरे से हज़रत की नुसरत को रवाना हो, हाँ इन विच में हिन तैयारी कई ऐं सॼे जेके बि इहे टई कबीला हुआ इन्हनि मां लश्कर जमा कयो। जंहिं ॾींहुं हिन ऐलान कयो तयारियुनि जे निकिरण जे लाइ, निकिरण वारो हुयो, उसी रोज़ ख़बर
शहादत इमाम मज़लूम उसने सुनी। यानी इमाम अलैहिस्सलाम जी शहादत थी चुकी ऐं हिन ताईं ख़बर पहुती त इमाम अलैहिस्सलाम शहीद थी विया आहिनि। जिसको सुनकर गिरिया व मातम किया उन्होंने बर्पा किया। इहो अहिड़े नमूने सां थियो। हाणे इमाम हुसैन अलैहिस्सलाम इहे जेके मके में रहिया आहिनि, इन अरसे में कुझु मके जा जेके आयल हुआ माण्हू उहे इमाम अलैहिस्सलाम सां शामिलु थिया आहिनि। कुझु बसरे मां बि अची शामिलु थिया आहिनि। कुझु कूफ़े मां बि अॻुवाट अची मके में, हालांकि कूफ़े वारा इंतज़ार में आहिनि त मौला ईंदा, लेकिन कुझु अॻुवाट अची जेके आहिनि उहे मके में मौला सां गॾु शामिलु थिया आहिनि। कल्ह तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयो त मौला जॾहिं मदीने में निकिता त टोटल 21 अफ़राद हुया। टोटल 21 अफ़राद, काफ़िलो 21 अफ़राद जो। हाणे जॾहिं मके मां रवाना थियनि था त हाणे कहाणीअ ते जेको आहे मुस्लिम इब्न अक़ील शहीद थी विया ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम रवाना थिया आहिनि। जब जनाब सैयद शुहदा ने 3 तारीख़ शाबान हिजरी को बसबब ईज़ाए मुखालिफिन मक्के मुअज़्ज़मा को तशरीफ़ लाए थे, बकिया, शाबान, माह रमज़ान, शव्वाल, ज़ीकाद और 8वीं ज़िलहज तक इस मक्के मुकरमा में रहे और अपनी औकात को इबादत बारी ताला में सर्फ़ किया। इस अरसे में शियान बसरा व हिजाज़ का एक ग्रोह हज़रत के पास जमा हो गया। जब माह ज़िलहज्जा दाखिल हुआ, हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने इराक़ के सफ़र का इरादा किया। 8 ज़िलहज ते पाण जेके आहिनि उहे रवाना थिया। हाणे इन रवाना थियण खां अॻु में जी हिकिड़ी रिवायत आहे जेका तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां, पोइ वरी हिकिड़ी रिवायत रवाना थियण खां पोइ वारी, ऐं इन ते ख़तमु कंदासीं। सैयद इब्न ताऊस ने वाक़दी और ज़ुरारा इब्न सालेह से रिवायत की है, दोनों ने कहा 3 रोज़ क़ब्ल रवानगी हज़रत इमाम हुसैन हम मौला की खिदमत में हाज़िर हुए मक्के में। 8 तारीख़ रवानगी आहे, 3 ॾींहं अॻु में, इन जो मतिलबु 5 तारीख़। अर्ज़ किया, या मौला अहले कूफ़ा के दिल आपकी तरफ हैं, तलवारें उनकी बनी उमैया की तरफ हैं। हज़रत ने जानिब आसमान अपना हाथ बुलंद किया और इशारा किया। हमने देखा आसमान के दरवाज़े खुल गए और मलाइका की फ़ौजें इस कदर ज़मीन पर नाजिल हुईं कि हिसाब उसका अल्लाह के अलावा कोई नहीं कर सकता था। इमाम अलैहिस्सलाम ने फरमाया, अगर मुझको आरज़ुए शहादत और शौक़ मुलाकात रिसालत माब और राज़िए रज़ा बिक़ज़ाए इलाही रहना मंजूर न होता और सबब कमी अज्र व सवाब न होता तो ये लश्कर बेहद हिसाब लेकर अपने आदा और दीन के दुश्मनों से जिहाद करता। लेकिन मुझे यकीन है कि मैं और मेरे अहले बैत व असहाब उस जगह शहीद होंगे। कोई फ़र्द मेरी औलाद से सवाए अली इब्न हुसैन के बाकी नहीं बचेगा। ही 3 ॾींहं अॻु में जी आहे। हाणे जॾहिं इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन रवाना था थियनि त उन जी हिकिड़ी या 2 रिवायत जेका आहे तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयां थो। इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलातु वस्सलाम से रिवायत है, गॾिजी सलवात पढ़ो मोहम्मद व आले मोहम्मद ते। इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम से रिवायत है, जिस शब की सुबह को इमाम हुसैन ने ये कस्द किया कि मक्के मुअज़्ज़मा से कूफ़े की जानिब कूच फरमाएंगे, ये ख़बर मोहम्मद इब्न हनफिया को पहुँची। इस ख़बर सुनते ही हज़रत की खिदमत में आए और अर्ज़ की, ए बिरादर, आप अहले कूफ़ा का मकर और गदर जानते हैं कि उन्होंने आपके पिदर बुज़ुर्गवार और बिरादर आली कदर के साथ क्या सलूक किया। डरता हूँ कि आपके साथ भी बदसलूकी करेंगे। अगर आप मक्का मुअज़्ज़मा में तशरीफ़ रखें, अज़ीज़ और
मुकर्रम रहेंगे और कोई आपसे मुतार्रिज़ नहीं होगा। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने फरमाया, ए भाई, डरता हूँ यजीद मुझको मक्के मुअज़्ज़मा में कहीं कत्ल न करवा दे, लिहाजा ये मुझे मंजूर नहीं है कि हुर्मत मक्का मेरी सबब से ज़ाया हो। मोहम्मद इब्न हनफिया ने अर्ज़ किया, ए बिरादर, शहर यमन या सहरा की तरफ तशरीफ़ ले जाइए ताकि कोई आपको न पा सके। फरमाया, ए भाई, जो कुछ आपने कहा सच है, मैं इसमें फ़िक्र करूँगा। जब सुबह हुई, हज़रत इमाम हुसैन ने इरशाद फरमाया, असबाब सफ़र ऊँटों पर बार हो। जब ये ख़बर मोहम्मद हनफिया को पहुँची, बेताबाना दौड़ते हुए आए, मुहारे नाका से लिपट गए और अर्ज़ किया कि आपने इस अम्र में फ़िक्र करने का वादा फ़रमाया था। मौला ने फरमाया कि हाँ। मोहम्मद इब्न हनफिया ने अर्ज़ किया कि पस इस कदर जल्दी क्यों फरमाई? इमाम अलैहिस्सलाम ने फरमाया, ए बिरादर, जब तुम शब को अपने घर गए, जनाब रिसालत माब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेरे पास आए और कहा कि ए हुसैन, जल्दी से रवाना हो, खुदा को ये मंजूर है, अल्लाह की ये मशीयत है कि तुझे अपनी राह में शहीद देखना चाहता है। मोहम्मद इब्न हनफिया ने ये कलाम सुनकर इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन कहा और अर्ज़ किया कि या हज़रत, अगर आप इस इरादे से जाते हैं तो ख़वातीन को किस लिए अपने साथ ले जाते हैं? फरमाया कि अल्लाह की मशीयत ये है कि उनको असीर देखें। पस मोहम्मद हनफिया ने रोते हुए इमाम आली मकाम को विदा किया। अब्दुल्ला इब्न अब्बास और अब्दुल्ला इब्न ज़ुबैर हाज़िर खिदमत हुए। हज़रत के हुक्म की और तर्क सफ़र का मशवरा दिया। हज़रत ने फरमाया, मुझे रिसालत माब ने हुक्म दिया है, मैं हज़रत के हुक्म की हरगिज़ मुखालिफत नहीं करूँगा। इब्न अब्बास ने भी रोते हुए आपको अलविदा कहा और बाहर निकलकर फरियाद वा हुसैना बुलंद की। इसके बाद अब्दुल्ला इब्न उमर ने आकर खिदमत इमाम में अर्ज़ किया, या हज़रत, इस कौम गुमराह से मुसालहत कीजिए और क़िताल न कीजिए। फरमाया, ए अबा अब्दुर्रहमान, क्या तू नहीं जानता कि खुदावंद आलम के नज़दीक दुनियाए फ़ानी की बेक़दरी इस दर्जा है कि सरे मुबारक हज़रत यहया इब्न ज़करिया का एक औरत ज़ानिया के लिए बतौर हदिया पेश किया गया था। क्या तू नहीं जानता कि बनी इसराइल ने तुलूए सुबह से तुलूए आफ़ताब के दरमियान 70 पैगम्बरों को कत्ल किया और उसके बाद बाज़ारों में इस तरह ख़रीद व फ़रोख्त करते थे जैसे कोई गुनाह न किया हो, और हक़ ताला ने उनके अज़ाब में ताजील न फरमाई, दुनिया व उक़बा में शदीद अज़ाब में उसको मुब्तला किया। पस ए इब्न उमर, खुदा से डरो, तक़वा अख्तियार करो और मेरी मदद तर्क न करो। लेकिन हिन इमाम अलैहिस्सलाम जो साथ न ॾिनो। इन खां पोइ जेको आहे इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम जन मके मां रवाना थिया ऐं पाण 2 मुहर्रम ते करबला पहुता आहिनि। रस्ते जो हाल मुख़्तसर आहे, इंशाअल्लाह सुभाणे अव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि ऐं करबला जे हवाले सां बि अव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि। असां वटि इहो रिवाज घटि आहे त किताब मां पढ़ियो वञे, जॾहिं त भलो इहो आहे त इंसान बजाए इन जे जो यादाश्त ते ज़ोर ॾिए, किताब पढ़े ताकि मालूम थिए त आख़िर किथां थो पढ़े। वरना असांजो इहो थींदो आहे त जितां ईंदो आहे उतां पढ़ियो वेंदो आहे। आइम्मा अहले बैत किताब ऐं किताब मां पढ़ण ते तमामु घणो ज़ोर ॾींदा हुआ। जंहिं दौर में ॿिया मुहदिस
सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु याददाश्त ते हदीसूं बयानु कंदा हुया। उन दौर में इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम अली अलैहिस्सलाम जो लिखियलु किताब जेको रसूल अकरम लिखायो, अली अलैहिस्सलाम लिखियो, उहो खोले वेहंदा हुया ऐं उतां पढ़ी ॿुधाईंदा। हिकिड़ो शख़्स मशहूरु आहे, नालो नथो खणणु चाहियां, उन मौला ते इहो ऐब बि लॻायो त इहो किताबी आहे। छा आहे? किताबी आहे, हिनखे यादि कोन्हे, इहो किताब रुॻो ॾिसी पढ़ंदो आहे। जॾहिं त इहो ऐब न आहे, इहो ख़ूबी आहे त इंसान वटि इल्मु जेको आहे उहो महफ़ूज़ सूरत में, किताब जी सूरत में हुजे ऐं उन महफ़ूज़ सूरत में जेको इल्मु आहे उहो पढ़ियो वञे। जेकॾहिं असांजे मजालिस में बि किताब मां पढ़ियो वञे त इन खां बहितर कोई तरीक़ो न आहे असां वटि हर को अचे थो, जेको वणेसि उहो चई थो वञे हलियो, ऐं अॻे खे एतिराज़ जो हक़ ई न हूंदो आहे त किथां पढ़ियो थी बाबा। इहो सवाल जो असां वटि जेको आहे उहो रवाज ई कोन्हे, तंहिंजे करे जितां ईंदो आहे उतां पढ़ियूं हलिया वेंदा आहिनि। बाद में ख़बर पवंदी आहे त इहे सभु वाक़ियात हथरादू ठहियल हुया। बहरहाल सवाल अव्हां वटि कोई हुजे त अव्हां कयो, इनशा अल्लाह अॼु अव्हांजी ख़िदमत में कुझु जेके हिसा हुया अर्ज़ु कया। इनशा अल्लाह बारातियूं आहिनि, इनशा अल्लाह असां करबला वारो हिसो मुकमिल तौर ते जेको अल्लामा मजलिसी बयानु कयो आहे अव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कंदासीं। जी कोई सवाल हुजे त भले कयो। जी सवाल आहे त नफ़्स कहिड़ा आहिनि ऐं केतिरा आहिनि। नफ़्स हिकिड़ो ई आहे, नफ़्स के घणा कोन्हनि के, अलबत्त इन नफ़्स जूं हालतूं आहिनि। हिकिड़ी उहा हालत आहे जॾहिं इहो नफ़्स जेको आहे उहो अल्लाह जे नाफ़रमानीअ ते आमाद आहे, पोइ इन हालत खे नफ़्स अमारा चवंदा आहिनि। नफ़्स साॻियो ई आहे, जान साॻी आहे इंसान जी, हिकिड़ी आहे, इन जी इहा हालत आहे। जेकॾहिं अल्लाह सां बिग़ावत ते आमादा हुजे, अल्लाह जी नाफ़रमानीअ ते आमादा हुजे, इनखे चवनि था नफ़्स अमारा। अगरि जेको आहे नेकी बि करे थो, बुराई बि करे थो, पर वरी जॾहिं बुराई करे त ज़मीर हिनखे मलामत बि करे थो अंदरि, इहो इनखे चवंदा आहिनि नफ़्स लवामा। इहो विच ते आहे, कॾहिं ग़लती बि थिएसि थी, कॾहिं ठीकु बि कमु करे थो, कॾहिं नेकी करे थो, कॾहिं बुराई बि थिएसि थी, पर बुराई थिएसि थी त वरी अंदरि मलामत करेसि थो। अहिड़ी हालत खे चवंदा आहिनि नफ़्स लवामा। पर जेकॾहिं इन नफ़्स ते अल्लाह तबारक ताला जी हिदायत अची वञे ऐं इहो नफ़्स 100% अल्लाह जी इताअत में हुजे त पोइ इन नफ़्स में इत्मिनान अची थो वञे। झेड़ो आहे ई कोन नेकी बुराईअ जो, छो त हाणे बुराई निकिरी वई, हाणे सिर्फ़ु अल्लाह जी इताअत। पोइ इन हालत खे नफ़्स मुतमइन्ना चयो। इहे टे नफ़्स कोन्हनि, नफ़्स हिकिड़ो ई आहे, इहे उन जूं हालतूं। अगरि अल्लाह जे नाफ़रमानीअ ते हुजे त इहो नफ़्स अमारा आहे, विच विच ते आहे, कॾहिं नाफ़रमानी करे थो, कॾहिं फ़र्मा बरदारी करे थो, जीअं उमूमन असां आहियूं, इहो नफ़्स लवाम आहे। पर जेकॾहिं बिल्कुलु हिन अल्लाह जे नाफ़रमानीअ खे तर्क करे ऐं सिर्फ़ु इताअत ख़ुदा कई आहे, हाणे इन जे अंदर में इत्मिनान अची थो वञे, पोइ इनखे नफ़्स मुतमइन्ना चयो थो वञे। इहे जेके आहिनि उहे इन जा हालतूं आहिनि, नफ़्स टे न आहिनि। अलम तर कैफ़ ज़रब अल्लाहु मसलन कलिमतन तय्यबतन का शजरतिन तय्यब। हिन आयत जी वज़ाहत फ़रमायो कलिमे तय्यबा मां मुराद अल्लाह जी तौहीद आहे, या कलिमे तौहीद आहे जेका जंहिंखे अल्लाह तबारक ताला इन कलिमे तय्यबा चयो आहे ऐं फ़रमायो आहे त इहो कलिमे तय्यबा अहिड़ो आहे जंहिंजूं पाड़ूं ज़मीन में आहिनि ऐं इन जूं शाख़ूं आसमान ताईं बुलंद थियनि थियूं, ऐं इहो अहिड़ो वणु आहे जेको हर मुद में, हर मौसम में पंहिंजो फल ॾींदो आहे।
जॾहिं त ॿिया जेके बि वण आहिनि उन्हनि जी हिकिड़ी मुदत थींदी आहे, उन में फल ॾींदा, ॿिए में कोन ॾींदा आहिनि। पर तौहीद जो वणु हिकु अहिड़ो वणु आहे, अगरि इंसान जे अंदर में अची वञे त पोइ इंसान मां नेकीअ जा जेके फल आहिनि इहे हर मौसम में निकिरंदा। तंहिंजे करे कलमे तैयबा जेको क़ुर मजीद चयो आहे इहो तौहीद खे चयो आहे, अल्लाह तबारक ताला जी तौहीद, छो त बाक़ी समूरे दीन जो दारो मदार अल्लाह तबारक ताला जे इन तौहीद ते ई आहे। तंहिंजे करे इहा तौहीद हे जेके चयो आहे असलुहा साबितुन, इन जो जेको पाड़ आहे उहा मज़बूत आहे ज़मीन में, फ़रउहा फ़िस्समा, इन जा जेके शाख़ूं आहिनि उहे आसमान ताईं आहिनि। तो उती उकुलहा कुल्लहीन, हर मौसम में पंहिंजो मेवो ॾींदो आहे, हर मौसम में हिन वटि मेवो आहे। ईअं न आहे त हीअ मौसम ॿ अहिड़ी आहे जंहिंमें हिन जो मेवो न आहे, न न, हीअ हर मौसम में जेको आहे मेवो ॾींदो आहे। तंहिंजे करे हीअ जेको आहे उहो तौहीद जो दरख़्त आहे, तौहीद जो वणु आहे। जी सवाल हुजे कयो। जी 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 तव्हां ॾिसो, तजज़ियाती गुफ़्तगू तॾहिं थींदी जॾहिं असां वटि इहे रिवायतूं हिकु हद ताईं पहुचनि, उन खां पोइ असां तजज़ियो करे सघंदासीं। इहे रिवायतूं असां ताईं पहुतल ई कोन्हनि। असां त हथरादू मसाइब सिर्फ़ु ॿुधो आहे जेको असांखे रुआरण लाइ इस्तेमालु कयो वियो आहे, ऐं जेके रिवायतूं तव्हां ॿुधियूं हूंदियूं इन में शायदि ई तव्हां जेको आहे कोई रिवायत ॿुधी हुजे। तंहिंजे करे असुलु अॻु में तारीख़ पहुचणु घुरिजे, इहे रिवायतूं पहुचणु घुरिजनि। जॾहिं हिकु हद ताईं माण्हू थोरो मानूस थी वञनि त पोइ इन ते तजज़ियो, इन जे हिसनि जी तफ़सीर वज़ाहत उहा करे सघिजे थी। जॾहिं मालूम ई कोन्हे त उनजी वज़ाहत छा कजे, तफ़सीर छा कजे। तंहिंजे करे बिल्कुलु तव्हां सही था चओ, इन्हनि मां हर जेका रिवायत आहे उनजे लाइ ज़रूरत आहे त उनजी वज़ाहत कजे, उनजी तफ़सीर कजे, लेकिन इहे असां में थोरो घणो राइज थियनि त पोइ असां जेको आहे उनजी तफ़सीर कंदासीं। सवाल आहे त असां पढ़ियो आहे त इल्मु ॿिनि क़िस्मनि जा आहिनि, हिकिड़ो ज़ाहिर, ॿियो लदुनी। ज़ाहिर इल्मु त असां स्कूलनि में यूनिवर्सिटियुनि मां हासिलु करियूं था, पर लदुनी इल्मु कीअं हासिलु थींदो आहे? इहे ॿ इल्म जेके आहिनि, तव्हां ही जेको ज़ाहिरी इल्मु हासिलु कंदा हो इन जो ज़रियो छा आहे? इन जो ज़रियो आहे हवास, या ॿुधी, या ॾिसी, या छुही, सिंघी। इहे हवास जेके आहिनि इन जे ज़रिए जेको इल्मु हासिलु थींदो आहे इन खे ज़ाहिरी इल्मु चइबो आहे। जेको जेके इल्मु लदुनी चयो थो वञे उहो इंसान जे क़ल्ब ते ईंदो आहे, उनजो ज़रियो क़ल्ब आहे। ज़ाहिरी इल्म जो ज़रियो अखि, कन इहे आहिनि। जॾहिं त जेको बातिनी इल्मु आहे उनजो ज़रियो छा आहे? क़ल्ब, दिलि, असुलु, रूह। क़ल्ब जो मिसाल ईअं आहे जीअं आईनो, शीशो। अगरि शीशो साफ़ हुजे त रोशनी पवंदसि त उहा नज़र ईंदी, पर जेकॾहिं शीशो साफ़ न हुजे, मिटी लॻल हुजेसि, भले रोशनी पवेसि पर अक्स नज़र कोन ईंदो आहे। जेकॾहिं इंसान जो क़ल्ब इन ते गुनाहनि जी मेर हुजे त पोइ इन ते इल्म लदुनीअ जी बारिश न थींदी। इल्म लदुनीअ जी बारिश कॾहिं थींदसि? जॾहिं इहो साफ़ थी, इहो जॾहिं गुनाहनि खां पाक थी वेंदो हलियो। हाणे इहो क़ल्ब या रूह इंसान जो जेको आहे आईने वांगुरु आहे, पोइ इन ते जेको आहे अलाह जे तरफ़ां इल्म लदुनी जी बारिश थींदी आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई बि इन खे चयो आहे, छो त इहो मौज़ू जेको आहे उहो इरफ़ान ऐं तसव्वुफ़ जो मौज़ू आहे। ऐं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई चयो त सूफ़ीअ साफ़ कयो धोई वर्क़ वजूद जो। सूफ़ीअ साफ़ कयो धोई वर्क़ वजूद जो। वजूद जो वर्क़ यानी छा? क़ल्ब खे गुनाहनि खां साफ़ करणु। तव्हां पोइ थियो जेरे पसर पीअ जो। तंहिंजे करे उनखां पोइ आहे जो अलाह जे तरफ़ां उहो इल्मु जेको आहे बारिश तौरु इन क़ल्ब ते अचे थो। तंहिंजे करे इहो ज़रियो क़ल्ब आहे, ऐं इंसान खे जेको करिणो आहे उहो इहो आहे त क़ल्ब खे गुनाहनि खां
पाक करे त इन में अल्लाह जे तरफ़ां इल्मु ईंदो। असां ज़ाकिरनि खां या आलम खां ॿुधो आहे त वाक़ई करबला खां बाद इमाम हुसैन छा आहे केरु छा नालो हा शीरीन जे घर आया हुया। शीरीन नाले केरु हुई रहनुमाई करो। अहिड़े क़िस्म जो किरदारु कोई बि तारीख़ में कोन्हे। इहो असां वटि जेको आहे उहो हथरादू ठाहियल किस्सा आहिनि। शीरीन नाले या इन नाले सां कोई बि तारीख़ में किरदारु कोन्हे को। न ई वरी जेको आहे उहो अहिड़े क़िस्म जो किरदारु शिया सुन्नी ॿिन्ही वटि कंहिं बि तारीख़ में अहिड़े क़िस्म जो कोन्हे। इहो असां वटि जेके आहिनि उहे किस्सा ठहंदा आहिनि ऐं हलंदा आहिनि पिया। जी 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 इहो यादि रखो त इन शजर जो असांखे जेको आहे उहो झलियल कोन्हे। तंहिंजे करे असांजो हिन सां तालुक़ु कोन्हे को। त ॾाॾे खे झलियो वियो तंहिंजे करे असां बि ईअं न कयूं उहो खाई विझूं जो जन्नत में कढी वञूं। उनजो ॿियो इम्तिहान हो, असांजो ॿियो इम्तिहान आहे। लेकिन बहरहाल तव्हां सुवालु कयो आहे त शायदि हिन जी हक़ीक़त जेको आहे उहो थोरी अव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां, थोरो तवजो कजो। अल्लाह तबारक व तआला जेके जहान ख़ल्क़ कया आहिनि उन में सभिनी खां पहिरियों जहान आहे, पहिरीं मख़लूक़ सभिनी खां अव्वल दर्जे में उहा आहे नूर मुहम्मद व आल मुहम्मद। ठीकु आहे। नूर मुहम्मद व आल मुहम्मद अव्वल मख़लूक़, आला दर्जो सभिनी खां मख़लूक़ात। पोइ अल्लाह तबारक व तआला इन जे वसीले सां मलाइकनि जो जहान ख़ल्क़ कयो। हाणे ज़ाहिर आहे त इहो नूर मुहम्मद व आल मुहम्मद हूंदो हिकिड़ो जहान, हिकिड़ो मलाइका जो जहान। विच में लकीर त आहे न। इहो लकीर जेको आहे इहा शजर आहे। मलाइकनि जी इहा लकीर छा आहे? इहो जेको मेराज में तव्हां ॿुधो हूंदो त रसूल अकरम जन खे चयो वियो जिबरील जेको आहे अची ऐं बीह रहियो वण वटि, कहिड़ो सिदरतुल मुंतहा। सिदरा ॿेर जे वण खे चवंदा आहिनि। हाणे इहो आसमाननि ते को ॿेर जो वणु न आहे। इहो असल में उहो जहान आहे जिते मलाइकनि जो जहान ख़तमु थो थिए ऐं नूर मुहम्मद व आल मुहम्मद जो जहान शुरू थो थिए। इन खे शजर चयो। ठीकु आहे। वरी अल्लाह तबारक व तआला इन्हनि ॿिन्ही जे ज़रिए रूह जो जहान ख़ल्क़ कयो आहे। हाणे ज़ाहिर त रूह जे जहान ऐं मलाइक जे जहान में वरी लकीर हूंदी। वरी अल्लाह ताला इन्हनि टिन्ही जे ज़रिए ही जहान दुनिया हे मादी जहान ख़ल्क़ कयो। हाणे जेको मादी जहान आहे ऐं रूह जो जहान आहे इन में लकीर आहे विच में। इहो शजर आहे जंहिंखां हज़रत आदम अलैहिस्सलाम खे रोकियो वियो त महिरबानी करे थोरी देरि रहो पंहिंजी जन्नत में, इहो लीको लंघी हुन पासे दुनिया में न वञिजांइ। वेंदे त अञा दुनिया तुंहिंजे लाइ तयारु कोन्हे, परेशान थींदे वञी। तंहिंजे करे कुझु देरि रहो आराम सां, उनखां पोइ जेको आहे इन दुनिया में वञिजांइ। असल में हुनखे इहो शैतान वरगलायो त जेकॾहिं अॻिते टिपी वेंदे त पोइ हमेशह रहण वारो थी वेंदे हलियो ऐं मलाइक बणिजी वेंदे हलियो। लालच जो ॾिनी उहो वीचारो रस्तो जेको आहे टिपी पियो, रस्तो टिपी पियो त हिन जहान में पुॼी वियो। असुल इहो शजर, इहो लकीर आहे जेका रूह जे जहान ऐं हिन मादी जहान जे विच में। जी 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 हा जी सही था चओ, सही था चओ। हाणे इन जे लाइ हिकिड़ो असां वटि इल्मु आहे, उनखे इल्म उसूल तारीख़ चवंदा आहिनि। उहे तारीख़ जा उसूल आहिनि जिन जे बुनियाद ते तारीख़ जो कोई वाक़ियो असां क़बूल कंदासीं या रद्द कंदासीं। जीअं तौरु मिसाल तौरु काई रिवायत आहे, हर रिवायत असां क़बूल न कंदा आहियूं। कुझु उसूल आहिनि जिन बुनियाद ते असां का रिवायत क़बूल कंदा आहियूं, काई रद्द करे छॾींदा आहियूं। ठीकु आहे। इन खे चवंदा आहिनि उसूल हदीस। उसूल हदीस उहे उसूल हदीस आहिनि जिन बुनियाद ते असां कंहिं रिवायत खे या रद्द करे छॾींदा आहियूं या क़बूल कंदा आहियूं। साॻे नमूने सां उसूल तारीख़ आहिनि। उसूल
तारीख़ आहिनि उन बुनियाद ते तारीख़ूं जेके बि लिखियूं वयूं आहिनि उन मां कोई वाक़ियो या असां क़बूल कंदा आहियूं या असां रद्द कंदा आहियूं। इहे अगरि तव्हांखे उसूल पढ़णा हुजनि त अॼु खां क़दीम तरीन जेको आहे उहो जेका तारीख़ इब्न ख़लदून आहे, तारीख़ इब्न ख़लदून जो जेको मुक़दमो आहे उहो अलहदा हिकिड़ो जिल्द अलहदा आहे, तारीख़ पोइ थी शुरू थिए। उहो मुक़दमो जेको आहे उहो उसूल तारीख़ आहे, लेकिन ज़ाहिर आहे त अॼु खां 900 साल पुराणो आहे, अॼु ताईं मज़ीद तहक़ीक़ थी वियूं आहिनि, मज़ीद जेके आहिनि उनखे जंहिंखे चइबो आहे त उसूलनि खे सही नमूने सां मुरतब कयो वियो आहे। अगरि तव्हांखे को उसूल तारीख़ नाले सां किताब मिले त उहो ॾिसो। इहे उसूल तारीख़ आहिनि जंहिं बुनियाद ते असां कोई वाक़ियो तारीख़ जो या क़बूल कंदासीं या रद्द कंदासीं। जी जी नबी अकरम सजदे में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे लाइ काफ़ी देर ताईं रहियो। नमाज़ यानी इबादत, इबादत मथे या इमाम हुसैन जो शान मथे, इहो तव्हां नेकिन खे पाण में वेढ़ाईंदा न कयो। इहो असां वटि उमूमन जेको आहे उहो थींदो आहे, जहिड़ो जेको आहे ॿिनि नेकिन में वेढ़ाइण जो। बाबा नमाज़ पढ़ां या रोज़ो रखां? बाबा पंहिंजे वक़्त ते नमाज़ पढ़णी आहे, पंहिंजे वक़्त ते रोज़ो रखिणो आहे, पाण में छो था वेढ़ायो त हीअ या हीअ। सो असां बि जेको आहे उहो हरू भरू जेको आहे उहो वेढ़ाइण जी कोशिशि कंदा आहियूं ऐं पोइ जेको आहे उहे शयूं असांखे सम्झ में न ईंदियूं। जॾहिं त बुनियादी तौर ते जेको आहे इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम, यादि रखो दीन जी तालीमात जेका आहे उहा 3 शयूं आहिनि, कुझु अक़ीदा आहिनि, कुझु अख़लाक आहे, कुझु अमल आहिनि, इन में इबादतूं बि अची वयूं। इहे दीन जी तालीमात आहे, ठीकु आहे। मिसाल तौरु अक़ीदे में तौहीद आहे, अक़ीदे में तौहीद आहे। तौहीद जो मतिलबु छा? अल्लाह खे हिकु मञणु। ख़ुदि अल्लाह उसूल दीन न आहे, अल्लाह ते ईमान उसूल दीन आहे, ठीकु आहे। पोइ अल्लाह किथे आहे दीन में? छो त असां वटि त इहे ई न उसूल दीन फ़ुरूए दीन। पोइ अल्लाह न उसूल दीन में न फ़ुरूए दीन में, पोइ अल्लाह किथे आहे? ईअं इमाम ते या नबीअ ते ईमान असूल दीन में आहे। इहे शख़्सियतूं इहे इन दीनी तालीमात खां मथां आहियूं। अल्लाह तबारक व तआला इन दीनी तालीमात खां मथां हुआ। इहे दीनी तालीमात आहिनि जेके असां पाण में जेको आहे उहो तरतीब ॾींदा आहियूं, कुझु के उसूल, कुझु के फ़ुरूअ। इमामत ते, रिसालत ते ईमान इहो उसूल दीन में आहे, न कि इमाम उसूल दीन में आहे। इमाम ख़ुदि उसूल दीन में न आहे, इमाम ते ईमान उसूल दीन में आहे। अल्लाह जी तौहीद ते ईमान उसूल दीन में आहे। रसूल अकरम जे रिसालत ते ईमान उसूल दीन में, न कि रसूल उसूल दीन में न। नबी अकरम इहे जेके शख़्सियतूं आहिनि इहे मथायूं आहिनि। ही तालीमात जो पाण में जेको आहे उहो भेट आहे, तंहिंजे करे तालीमात जी पाण में भेट करे सघो था। अल्लाह खे ऐं तौहीद खे अगरि पाण में भेटियो त वधीक केरु थींदो? भेट आहे ई कोन, मुक़ाबिलो आहे ई कोन। साॻे नमूने सां इमाम हुसैन ऐं नमाज़ खे भेटियो, बाबा नमाज़ ऐं इमाम हुसैन जो पाण में मुक़ाबिलो आहे ई कोन। छो त नमाज़ सां अगरि भेटिणो आहे त वरी बि रोज़े खे भेटींदो, हज खे भेटींदो, ज़कात खे, जेको उन जहिड़ियूं शयूं आहिनि। जेको उन जहिड़ी शइ न हुजे उन सां कीअं भेटींदो तव्हां? तंहिंजे करे इहो अहिड़े नमूने सां शयूं जेके आहिनि उहे पाण में न भेटियो। इहे पाण में भेटण जे क़ाबिल जेके आहिनि उहे न आहिनि। बाक़ी इहो आहे त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेका नमाज़ आहे, नमाज़ आहे छा? नमाज़ जो असुलु मक़सदु छा आहे? नमाज़ छो फ़र्ज़ु कई वई आहे? तव्हां सूरह ताहा पढ़ो। नमाज़ जो बुनियादी जेको मक़सदु आहे फ़र्ज़ु थियण जो, अक़िमिस सलात लिज़िक्री, नमाज़ क़ाइमु कर ताकी तोखे मां यादि रहां। ख़ुदा जी यादि हुजे इंसान खे, इन जे लाइ नमाज़ आहे, ताकी ख़ुदा इंसान खे यादि रहे। इंसान खे इहो यादि रहे त मां बंदो आहियां, इहो बि यादि रहे त मालिक हू आहे।
तंहिंजे करे 5 वक़्त इहो गॾिजे ऐं जेको आहे ख़ुदि चए पंहिंजो पाण खे त इहा कन अबदो इहा कन साईं मां बंदो आहियां तूं मालिक आहे। इहो पंहिंजी बंदगी हुनजो मालिक खे यादि हुजणु इहो असुलु नमाज़ आहे। हाणे जेकॾहिं इमाम हुसैन अलैहिस्सलाम सवार थियनि ऐं अलाह ताला चवे त जारी रखो सजदे खे त ज़ाहिर आहे अलाह जे हुकुम सां ई जारी रखियो, तंहिंजे करे उहो साॻी नमाज़ थी वई हली, नमाज़ खां ॿाहिरि जेको आहे थी कोन शइ। तंहिंजे करे इहो अलाह तबारक ताला नमाज़ इन करे फ़र्ज़ु कई आहे ताकी ख़ुदा यादि रहे। अगरि इंसान खे नमाज़ में ख़ुदा यादि रहे, भले इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन पुश्ते सवार हुजनि 70 दफ़ा पढ़ी वञो, नमाज़ रहंदी, उन में कोई फ़र्क़ु कोन्हे। जी जी फरमाए जी। मिसाल तौर ते मां साईं हिकिड़ो दीवान माण्हू आहियां जी, जॾहिं मां हाणे कलमो भरे मुस्लमान थियां थो पंहिंजो सारो दीन मज़हब छॾे करे जी त मूंखे इहा कीअं ख़बर पवे त मुंहिंजे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इहा ख़बर पई त हाणे मां मुस्लमान थियो आहे जी या मूंखे कीअं ख़बर पई साईं? जी तशरीफ़ रखो। जॾहिं इंसान जी हिन दुनिया मां वफ़ात थी थिए, वफ़ात जो मतिलबु आहे त इंसान जो रूह हिन जिस्म खां जुदा थो थिए। मौत इन शइ जो नालो आहे, जिस्म बि मौजूदु आहे, रूह बि मौजूदु आहे, ॿिन्ही मां ख़तमु कोई कोन थींदो। जिस्म बि पियो हूंदो आहे, लाश पियो हूंदो आहे सॼो सारो, उन में ज़रे बराबरि बि घटिताई कोन हूंदी आहे। रूह सिर्फ़ु जुदा थियो अथसि, हिन जुदाईअ जो नालो आहे छा? मौत। ठीकु आहे। हाणे इहो जेको रूह जुदा थो थिए जिस्म खां, इन जी क़ुवत वधी थी वञे, घटि नथी थिए, वधी थी वञे। इहो किथे हलियो थो वञे? आलम बरज़ख में। आलम बरज़ख किथे आहे? हिन समूरी मादी दुनिया ते हावी आहे, समूरी मादी दुनिया ते हावी आहे आलम बरज़ख। पोइ अलाह तबारक ताला उन्हनि रूहनि खे जेके अरवाह अलाह तबारक ताला जा मुती ऐं फर्मा बरदार थियनि था, उन्हनि खे वुसअत अता थो करे, अञा हुननि जी क़ुवत वधी थी वञे। पोइ हुननि जे लाइ दुनिया ज़रे बराबरि मस आहे। आलम बरज़ख जे मुक़ाबले में हीअ समूरी मादी दुनिया जेका अञा ताईं साइंस जेको आहे उहो कुंड न लही सघी आहे, लखे नूरी साल जेके आहिनि उहे अञा ताईं पिया था हलनि। इहे समूरी मादी दुनिया अगरि जमो कयो त आलम बरज़ख जे मुक़ाबले में सहरा में वारीअ जो हिकिड़ो ज़रो। ठीकु आहे। हाणे जेके अरवाह अल्लाह तबारक ताला जे मुहबत ऐं इश्क में हूंदा आहिनि, पोइ अल्लाह तबारक ताला उनखे वुसअत ॾेई छॾींदो आहे। उहे सॼे हिन दुनिया ते हावी थी वेंदा आहिनि, हुन जे साम्हूं काई शइ लिकल हूंदी कोन। लिकल असांजे लाइ आहे जिन जो रूह जेको आहे जिस्म सां मिलियल आहे, तंहिंजे करे पाबंदी आहे त बाबा जिस्म सां गॾु तोखे रहणो आहे, हेॾे न आहे ॾिसणो। जॾहिं जिस्म ख़तमु थी वियो त हाणे जेको आहे रूह जो कोई जेको आहे उहो तरफ़ न थींदो आहे। तव्हां ॾिसो त असांजो तरफ़ थींदो आहे, साम्हूं ॾिसी थो सघां, पोइ हिते कोन ॾिसी सघंदुसि, अॻियां ॾिसंदुसि, पोयां कोन ॾिसंदुसि, हिकिड़ी हद ताईं ॾिसी सघंदुसि, वधीक कोन ॾिसी सघंदुसि। ठीकु आहे। पर जॾहिं इहो रूह हिन जिस्म खां जुदा थो थिए त हाणे ईअं सम्झो ॼण रोशनीअ जो बल्ब थी वियो हलियो। हाणे बल्ब जो को रुख कोन थींदो आहे, हर तरफ़ रोशनी वेंदी आहे। ईअं रूह जेको आहे हिन मौत खां पोइ आज़ादु थी थो वञे। हर इंसान जो रूह एतिरो थी सघे थो जो सॼी दुनिया ते हावी थी वञे, पर अल्लाह तबारक ताला सिर्फ़ु उन्हनि खे क़ुवत अता करे थो जेके अल्लाह तबारक ताला जा क़रीबी बंदा आहिनि, मुक़र्रबीन आहिनि। जीअं त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अल्लाह जा मुक़र्रब बंदा आहिनि, तंहिंजे करे उन्हनि खां असांजी काई बि शइ लिकल हाणे बि कोन्हे, न वरी का रहंदी क़यामत ताईं। तंहिंजे करे इहो परेशान न थिए त नबीअ खे कीअं ख़बर पवंदी। नबीअ खे अगरि तूं दिलि में पढ़े तॾहिं बि ख़बर पइजी वेंदी, चाहे जेको आहे ज़ाहिर न थिए थो। जी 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 रसूल अकरम जन जी न, मां तव्हांजी ॻाल्हि नथो कयां, मां रसूल अकरम जी ॻाल्हि थो कयां। रसूल अकरम जन जो रूह जिस्म खां जुदा थियल आहे।
तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि। ऐं रसूल अकरम जो रूह जॾहिं जिस्म खां जुदा थियल आहे त हाणे रसूल अकरम ते जिस्म वारी पाबंदी आहे ई कोन। तंहिंजे करे हुननि जो रूह ॼण त हिन मादी दुनिया जे लिहाज़ खां ॼण त लामहदूद थी वियो आहे। तंहिंजे करे हुनजे साम्हूं हर शइ ज़ाहिर आहे, कोई शइ लिकल आहे ई कोन। इहा हक़ीक़त सम्झण जी ज़रूरत आहे। इहा हक़ीक़त मूंखे किथां सम्झ में ईंदी? जॾहिं मां बुनियादी तौरु जेको आहे उहो रूह ऐं इन जी हक़ीक़त ऐं वरी रसूल अकरम जे रूह जो दर्जो ऐं उन जी हक़ीक़त सम्झंदुसि, पोइ ख़बर पवंदी। तंहिंजे करे इहे मारिफ़तूं अव्वल ज़रूरी आहिनि ताकी इंसान खे ख़बर पए त रूह छा थींदो आहे ऐं इन्हनि जो रूह आहे छा। जीअं सवेर तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयुमि, अव्वल दर्जे में अल्लाह तबारक व तआला मुहम्मद व आले मुहम्मद जो नूर ख़ल्क़ियो आहे। इहो नूर समूरी काइनात ते हावी आहे, समूरी काइनात ते हावी आहे। रसूल अकरम जन हिन दुनिया में न बि आया हुजनि तॾहिं बि इन नूरानी मक़ाम ते हूंदे समूरी काइनात हुननि जे साम्हूं वाज़े आहे, चाहे हिन दुनिया में न बि आया आहिनि। जॾहिं हिन दुनिया में आया आहिनि त हाणे जेको आहे थोरो पाबंदी थी वई आहे। कहिड़ी? त जिस्म सां रूह जो राबितो आहे, जिस्म खे हलाइणो आहे। जॾहिं वफ़ात थिए थी त हाणे वरी रूह जेको आहे इहो साॻियो ई लामहदूद थी थो वञे। तंहिंजे करे जेसि ताईं मां इहे मारिफ़तूं मूंखे ख़बर न पवंदी, रूह जी हक़ीक़त या रसूल अकरम जे नूर जी हक़ीक़त, तेसि ताईं वाक़ई इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में कोन ईंदी। पर जॾहिं मां उहे शयूं सम्झंदुसि त पोइ इहे शयूं जेके आहिनि उहे आसानीअ सां सम्झ में अची। जी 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 हिकिड़ो मिंट साईं जी। जेकी बि इंसान जी असांजा वालदेन आहिनि, फ़र्ज़ु कयो असांजा वालदेन असांजी दुनिया मां हलिया विया आहिनि, हाणे हुननि जो रूह जिस्म खां जुदा आहे। जी हाणे हर इंसान पंहिंजे अमालनि जे हिसाब सां उन्हनि वटि रोशनी जेका हूंदी उन्हनि जी पंहिंजे अमालनि जे हिसाब सां हूंदी। जी त छा जेकी असां वरी औलाद उन जे पुठियां जेका असां ख़त्मो ज़रूरु या जेका असां फातिहा ख़ानी कयूं था, जी छा उन जी रोशनीअ में इज़ाफ़ो थी आहे? जी जी तव्हां ॾिसो त जेको बि इंसान हिन दुनिया मां हलियो थो वञे उनजो रूह आलम बरज़ख में आहे। लेकिन इहो आलम बरज़ख में जॾहिं रूह पहुचे थो त पोइ हुनखे हीअ दुनिया इंतिहाई हक़ीर नज़र ईंदी आहे। तंहिंजे करे उन जे तरफ़ तवजो नाहे कंदो, हक़ीर शइ जे तरफ़ माण्हू तवजो नाहे कंदो। जे मिसाल तौरु असां गुज़रंदा बि आहियूं, गंदी नाली हूंदी आहे, ॾिसंदा कोन आहियूं, हर भरू दिलि ख़राबु थींदी। ईअं दुनिया जेका आहे उहा अगरि आलम बरज़ख में जेके मोमिननि जे लाइ नेमतूं ऐं भलायूं आहिनि, जॾहिं उते माण्हू पहुचे थो त पोइ रूह जेको आहे हिन दुनिया खे हक़ीर थो सम्झे, पोइ नज़र नथो करे। अगरि नज़र करे त ॾिसी सघे थो। जिन जिन खे अलाह जे तरफ़ां कॾहिं कॾहिं जेको आहे उहो अलाह तबारक व तआला मुक़ररु कंदो आहे त तोखे जेको आहे दुनिया जे तरफ़ ॾिसणो आहे, नज़र करम करणी आहे। कॾहिं कॾहिं अलाह तबारक व तआला किन जे वालिदैन खे बाक़ाइदा हुकुम थो करे त वञ पंहिंजो घरु ॾिस। ॿिन्ही क़िस्मनि जो, जेके बुरा आहिनि उहे बि, भला आहिनि उहे बि। बुरनि खे बि अलाह चए थो वञ ॾिस, तो जेको माल कमायो जंहिंजे करे तूं सज़ा पियो झले उहो ॾिस त कीअं बर्बादु पियो थिए, ऐं इन माल जे करे तूं जेको आहे नाफ़रमानी करे आया आहिनि। ऐं वरी जेके नेक आहिनि उन्हनि खे बि चयो थो वञे वञो ॾिसो पंहिंजे घरु, ॾिसो तव्हां जेको नेकी करे छॾे आया हो उहा नेकी केतिरी फैलिजी वई आहे हाली। तंहिंजे करे इहो अलाह तबारक व तआला जे तरफ़ां अरवाहनि खे कॾहिं कॾहिं मुक़ररु कयो थो वञे त वञो दुनिया में, दुनिया जे तरफ़ नज़र कयो ऐं ॾिसो त तव्हांजा जेके आसार आहिनि पोइ हिते छॾे आया हो उहे कहिड़ा आहिनि। थी सघे थो असांजे वालिदैन खे अलाह ताला मोकिले हिन दुनिया में, ॾिसी अचो वञी। इहो अलाह तबारक व तआला जे हुन ते आहे। इहो कोई ख़ासि फार्मूलो कोन्हे त मुंहिंजो वालिद अचे थो अलाए नथो अचे, इहा ख़बर कोन्हे का। इहा हिकिड़ी ज़ईफ़ रिवायत ज़रूरु आहे जंहिंमें चयो थो वञे त इहे जेके अरवाह आहिनि कंहिं पखीअ जी सूरत में ईंदा आहिनि। इहा हिकिड़ी ज़ईफ़ रिवायत आहे, इन खां वधीक जेको इहो ज़रूरु पहुचे थो। छो त जेको बि इंसान पोइ हिते छॾे आयो आहे इहो हुनखे आमालनामो पहुचंदो रहे थो।
उनजो आमाल नामो नए आमाल लाइ त बंदि आहे, लेकिन थी सघे थो अहिड़ी नेकी करे आयो आहे जेके नेकी जारी आहे। नेकी जारी आहे त उनजो सवाबु मिलंदो रहंदुसि। साॻे नमूने सां अगरि बुराई करे आयो आहे, बुराई जारी आहे, उनजो जेको आहे अज़ाब बि मिलंदो रहंदुसि। साॻे नमूने सां पोइ ते जेको आहे छॾे आयो आहे, पंहिंजो पुटु अथसि नाफ़रमान, यादि ई नथो करेसि, हाणे उनजो गुनाह बि मिलंदो रहंदुसि जेकॾहिं हिन जो हिसो आहे उनजी तरबियत में उबतड़ त। ऐं जेकॾहिं भली तरबियत करे छॾे आयो आहे पंहिंजो पुटु ऐं उहो दुआ थो मोकिलेसि या काई शइ उहा बि मिलेसि थी, त इहे सभु शयूं जेके आहिनि मिलनि थियूं। इन आलम बरज़ख में वञण खां पोइ आमाल नामे जो राबितो अञा ताईं दुनिया सां क़ाइमु आहे ऐं हितां खां शयूं मिलंदियूं रहनि थियूं। सही जेको जवाब जे हिसाब सां तव्हां पहिरियां चयो त हूअ दुनिया जे लाइ हीअ दुनिया आलम बरज़ख लाइ हीअ दुनिया बिल्कुलु हक़ीर आहे। जी हा, हक़ीर आहे त हिन जी का बि अहमियत न आहे। पोइ चाहे हिन मां उन्हनि खे हिन दुनिया मां चाहे उन्हनि खे फातिहा बख़्शी वञे त बि यानी की न ॾिसो तव्हां हुन शइ खे ऐं हिन शइ खे पाण में न मिलायो। छो त हिन दुनिया मां जेके इंसान जी सवेर साईं सवाल कयो कलमे तैयबा जो, क़ुरान मजीद जेको आहे चए थो त इलैहि यसअदु कलिमु तैयब, इहो इंसान जो ईमान आहे जेको ख़ुदा जे तरफ़ बुलंद थींदो आहे। वल अमल सालिहो यरफ़अहु, इन खे मथे खणी वञण वारो अमल सालिह आहे। ठीकु आहे, हाणे इहो जेको ईमान अचे थो इहो बि दुनिया मां थो अचे, इहो बि दुनिया मां थो अचे, पर नेक अमल हुनखे खणी थो अचे। हाणे इहो जॾहिं आलम बरज़ख में अचे थो, इहा भली शइ आहे, हुनखे मिले थी, फ़ाइदेमंद आहे, लेकिन हिन जी तवजो न आहे। हिन जी तवजो छो हिन पासे न आहे? इन करे त हुनखे जेको आहे जहान भलो मिलियो आहे, हिन पासे तवजो अथसि ई कोन। लेकिन अलाह तबारक ताला वरी बि हुन जेके आमाल रहियल आहिनि उहे पहुचाईंदो रहे थो, तंहिंजे करे हिन जी नेकियुनि में इज़ाफ़ो थींदो रहे थो। लेकिन हिन जी तवजो न आहे, हिन जी तवजो न हुजणु ॿी ॻाल्हि आहे, ऐं नेक आमाल या बुरा आमाल पहुचणु ॿी ॻाल्हि आहे। भले हिन जी तवजो न हुजे लेकिन नेक आमाल पुॼंदा, भले हिन जी तवजो न हुजे पर बुरा आमाल त पुॼंदा। तंहिंजे करे तवजो हुजणु ॿी शइ आहे ऐं पहुचणु ॿी शइ आहे। अगरि बुरनि जो ऐं भलनि जो हुन सां को बि तालुक़ नथो रहे त पोइ न, इहो न बुराईअ जो तालुक़ रहे थो। जेका बुराई छॾे आयो आहे, मिसाल तौरु हिकिड़ो इंसानु जेको आहे, मिसाल तौरु जेको आहे उहो कंहिंजे ख़िलाफ़ु जेको आहे ज़ुल्म जो हिकिड़ो बाज़ार गरम करे हले वियो, हाणे उहो ज़ुल्म पियो थो हलेसि, हिनखे पहुचंदो रहंदो हुनजो अज़ाब, बिल्कुलु किरंदो रहंदो। बिल्कुलु बिल्कुलु वधंदो। उहे तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयो त आमाल नामो खुलियल अथसि। इहो आमाल नामो जेको खुलियल अथसि उहा इहा ई त रोशनी अथसि, त इन में नेकी बि अची सघेसि थी, बुराई बि अची सघेसि थी। सभु पहुचे थो, सभु पहुचे थो, नेकी पहुचे थी, बुराई पहुचे। हिननि जो तवजो न आहे, लेकिन शयूं त पुॼनि थियूं, इंतज़ार में लाज़मी कोन्हे। अगरि जेको आहे मिसाल तौरु इंसानु उते भले हाल में आहे, हुनखे ज़रूरत न आहे, इंतज़ार में छाजे लाइ हूंदो? अलाह जे तरफ़ां एतिरी जेका मिली वञेसि जो हुन हू चए बाबा मूंखे जाम थी वई हली, लाज़मी कोन्हे, थी सघे थो, लाज़मी कोन्हे, ॿई इम्कानात मौजूदु आहिनि। जी फरमायो। जी तशरीफ़ रखो। ग़ैर मुस्लिम ॿिनि क़िस्मनि जा आहिनि। जेको बि ग़ैर मुस्लिम आहे, मुस्लमान न आहे, उहे ॿ क़िस्म आहिनि। हिकिड़ा उहे आहिनि जिन जे तरफ़ अलाह तबारक ताला नबी मोकिलियो हो, किताब मोकिलियो हुयो, लेकिन हाणे उन्हनि वटां किताब गुम थी वियो, नबी बि उनजी तालीमात गुम थी वई। इनखे अहले किताब चवंदा आहिनि। अहले किताब आहिनि यहूदी, ईसाई ऐं ही ज़रतुश्ती, इहे अहले किताब आहिनि। अहले किताब ग़ैर मुस्लिम पाक आहे, उहो नजिस न आहे, ॿी का नजासत लॻल न हुजेसि, वरना जिस्म हुनजो पाक आहे। लेकिन जेको अहले किताब न आहे उनजो जिस्म जेको आहे पाक न आहे। तंहिंजे करे जेको अहले किताब आहे
उहो अगरि कंहिं शइ खे आलो हथु हणे थो त उहा पाक रहंदी, पर जेकॾहिं अहिड़ो आहे काफ़िर जेको अहले किताब नाहे त उहो अगरि आली शइ हथु लॻंदो त उहा नजिस थी वेंदी हली, पोइ उनखे जेको आहे पाक करण खां सवाइ इस्तेमालु नथो कजे। तंहिंजे करे इहे ॿ क़िस्म आहिनि, हिकिड़ा अहले किताब, हिकिड़ा ग़ैर अहले किताब, ॿिन्ही जे लाइ जुदा हुकुम। जी, नुसेरी जेके आहिनि इहे असां वटि जेके आहिनि जंहिंखे चइबो आहे गाली, उहे आहिनि। नुसेरी गाली आहिनि ऐं गाली जेको आहे उहो काफ़िर आहे, अहले किताब न आहिनि। गाली जेको आहे काफ़िर आहे, ठीकु आहे, तंहिंजे करे इहो नजिस आहे। साॻे नमूने सां हीअ जेके अहिड़ा माण्हू आहिनि जेके रसूल अकरम खां पोइ बि कंहिंखे नबी मञनि था, छो त उहो असुलु नबी कोन्हे, तंहिंजे करे ग़ैर नबीअ खे नबी मञणु इहो बि गुलूव आहे, इहे बि गाली आहिनि। तंहिंजे करे हीअ जेके जंहिंखे असां कादियानी चवंदा आहियूं, इहे बि गाली आहिनि। अगरि कोई अली अलैहिस्सलाम खे या मुहम्मद आले मुहम्मद मां कंहिंखे ख़ुदा थो सम्झे, इहे बि गाली आहिनि, इहे ॿई गाली आहिनि। तंहिंजे करे इन जा हुकुम जेके आहिनि उहे गालीअ वारा आहिनि, ऐं गाली जेको आहे उहो पाक न आहे, उहो नजिस आहे। इहे सभु मुस्लमान आहिनि, छो त मुस्लमान थियण जे लाइ ॿ शर्त आहिनि, हिकिड़ो अलाह जी तौहीद जी गवाही ॾियणु, ॿियो रसूल अकरम जे रिसालत जी गवाही ॾियणु। अगरि अलाह जी तौहीद ते बि ईमान रखे थो, रसूल अकरम जे रिसालत ते ईमान रखे थो, इहो मुस्लमान आहे। बाक़ी अहले बैत जे विलायत ते, इमामत ते ईमान, इहो दीन जे कामिल थियण जो सबबु आहे, ईमान जे कामिल थियण जो सबबु आहे। लेकिन मुस्लमान थियण लाइ ॿ शर्त आहिनि, अलाह जी तौहीद, रसूल अकरम जी रिसालत। तंहिंजे करे जेके ज़ैदी आहिनि उहे बि मुस्लमान आहिनि, जेके ही इस्माइली आहिनि उहे बि मुस्लमान आहिनि, छो त अलाह जी तौहीद खे मञनि था, रसूल अकरम जी रिसालत खे मञनि। छा जी? मूं अर्ज़ु कयो न त इहा इमामत दीन में जे कामिल थियण जो सबबु आहे। अल यौम अकमलतु लकुम दीनकुम, दीन जे कामिल थियण जो सबबु आहे। लेकिन मुस्लमान थियण जे लाइ ॿ शर्त आहिनि। मुस्लमान आहे, मुस्लमान आहे, अगरि हुन जे लाइ विलायत दलील सां साबित थी आहे पोइ नथो मञे त हाणे ज़िमेदार आहे, पर जेकॾहिं दलील सां साबित ई न थी आहे त हाणे ज़िमेदार कोन्हे। इहो तव्हां ई असां था चऊं न, इहो तव्हां ई असां था चऊं न, इहो एतिरो आसान कोन्हे, इहो एतिरो आसान कोन्हे। इनखे तव्हां कीअं साबित कंदव अली अलैहिस्सलातु वस्सलाम अलाए जेसिताईं शिया रिवायत न आणियो? शिया रिवायत न आणींदो कोन साबित करे सघंदो। बाबा अहले सुन्नत वटि हिन जूं पंहिंजूं रिवायतूं आहिनि। हा, पोइ तव्हां पाण पढ़ो जेको आहे, हिन जो छा आहे, पोइ पाण पढ़ो। न न न बाबा, इहो शिया रिवायत आहे, इहा शिया रिवायत आहे। तव्हांखे ख़बर आहे त अहले सुन्नत वटि इहो जेको अल यौम अकमलतु लकुम दीनकुम, इहा कॾहिं नाज़िल थी आहे? अहले सुन्नत वटि न। हजतुल विदा सही आहे, पर ख़म गदीर न आहे। हजतुल विदा सही आहे, पर ख़ुम गदीर न आहे। रसूल अकरम जे लाइ हू चवनि था त इहा जॾहिं रसूल अकरम आख़िरी ख़ुतबो ॾिनो अरफ़ात इन जे लाइ आहे ई कोन, इहा मके में नाज़िल थी आहे। रसूल अकरम जी उन ॾींहुं जेको आहे दीन कामिल थी वियो। हाणे तव्हां हुनखे भले ग़लति चओ, पर हुननि वटि इहा तफ़सीर आहे, भले हुनखे ग़लति चओ, उहो जुदा बहस आहे, लेकिन हुननि वटि इहा तफ़सीर आहे। जेसिताईं तव्हां शिया रिवायत न आणींदो कोन साबित करे सघंदो। अहले सुन्नत वटि अहिड़े क़िस्म जो जेको आहे उहो साबित न आहे। तंहिंजे करे तव्हां ज़बरदस्ती चओ त बाबा मढ़ियो मथो, इहो कोन मढ़ियो, अहिड़े नमूने सां जेको आहे न आहे। अहले बैत ख़ुदि जेको आहे उहो इहो कोन चयो आहे त जेको असांजे विलायत खे न मञे उहो काफ़िर आहे। अहले बैत सदाईं जेको आहे उहो जेके तौहीद खे मञनि था, रिसालत खे मञनि था, उन्हनि सभिनी खे मुस्लमान करार ॾिनो आहे। उसूल काफ़ीअ जो बाब अथव पूरो, इहो वञी पढ़ो, इस्लाम वारो बाब। उहो त बहस ई जुदा थी वियो न, बुग़्ज़ ॻाल्हि ई जुदा थी वई, बुग़्ज़ ॻाल्हि जुदा थी वई, दुश्मनी ॻाल्हि जुदा थी वई।
हाणे नथो वञे, हाणे ज़िम्मेदार आहे। इहो तव्हां ई असां था चऊं न, तव्हां ई असां था चऊं न। इहो जेको आहे नियतूं ॾिसण वारो अलाह आहे, तंहिंजे करे हिसाबु उहो ई वठंदो। मां कीअं थो हिसाबु वठी सघां कंहिंजो? मूंखे कहिड़ी